नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज तुं'दे लेई लेइयै आया ऐ भाग चौथी दे बिच। ओह्दे बिच अज्ज तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। ते मित्रो, हर भाग दे साहीं गै अज्ज बी अस डुग्गर प्रदेश दी इक ऐसी शख्सियत दे कन्नै तुं'दी मलाटी करवा करने आं, जिस शख्सियत ने अपनी निक्की उम्रै दे बिच गै मां बोली डोगरी दी बड़ी सेवा कीती, मां बोली डोगरी दे कन्नै अपने नां गी जेह्ड़ा ऐ पूरे डुग्गर प्रदेश दे बिच अज्ज इक गायक, इक बेहतरीन गायक दे रूप दे बिच सिद्ध कीते दा ऐ, जिनें उधमपुर जिले दे रामनगर दे बिच जन्म लैता और रामनगर दे बिच जन्म लेइयै उत्थों थमां अपनी शैली गी इक बेहतरीन शैली दे रूप दे बिच प्रदर्शित करियै डुग्गर प्रदेश दा मनोरंजन कीता। मां बोली डोगरी दे बिच केईं गीत जेह्ड़े इ'नें गाए और पूरे डुग्गर प्रदेश गी सनाए। तो इक बेहतरीन शख्सियत दा स्वागत करने आं गुरदीप सिंह हुंदा, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। गुरदीप जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। शुक्रिया sir, thank you, thank you so much के तुसें असेंगी इस प्लेटफार्म पर आने दा इक मौका दित्ता, इस नाचीज गी इत्थै आने दा, सारे लोकें, सारे दर्शकें अग्गें सामने इक प्रोग्राम करने दा इक अवसर दित्ता ऐ। ते उसदे आस्तै सर दिलों धन्नवाद ऐ। Thank you so much, thank you so much sir, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया सर। गुरदीप जी, गल्ल करचै जिसलै तुं'दे कन्नै मलाटी दी, ते असें तुसेंगी सोशल मीडिया दे उप्पर सुनेआ, तुसेंगी असें मंच दे उप्पर परफार्म करदे सुनेआ, और तुं'दी इक शैली साढ़े दिलै गी छूही कि इक और निक्की उम्र दा नवयुवक जेह्ड़ा अपने पूरे समें गी मां बोली डोगरी दे कन्नै जिन्नै लाए दा ऐ और मां बोली डोगरी दा मान बधा करदा ऐ अपने कंठ दे माध्यम दे कन्नै। ते असें अपने मनै दे कार्यक्रम दे बिच अस गुरदीप सिंह हुंदा स्वागत करचै, उ'नेंगी सादा देचै और उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ ओह् पता करचै कि किस तरीके दे कन्नै उं'दे मनै दे बिच एह् सोच आई कि में डोगरी मां बोली दे बिच गीत गाइयै ओह् डुग्गर प्रदेश दे बिच इक नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् बनाना ऐ और मां बोली डोगरी दा मान बधाना ऐ। ते बड़े दिनें दा अस करदे हे कि अस गुरदीप हुंदे कन्नै मुलाकात करचै ते अज्ज साढ़ा ओह् प्रयास सफल होई गेआ। तुस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर साढ़े सारे जिन्ने बी साढ़े दर्शक न, उं'दे समक्ष अपना जेह्ड़ा संघर्ष, अपना परिश्रम, ओह् अपनी शैली गी रक्खने गितै आए दे ओ। तुं'दा अस इक बारी परतियै बड़ा बड़ा स्वागत करने आं। ते कन्नै तुसें गी सनाचै कि इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा साढ़ा ऐ, ओह्दे बिच 33 डुग्गर प्रदेश दियां शख्सियतां आइयां। उ'नें अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दी मेहनत और अपनी शैली दे कन्नै असेंगी और अपनी बेहतरीन शैली असेंगी सनाई। ते सारी दी सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ साढ़ी, ओह् मां बोली डोगरी दे बिच होंदी ऐ। हां जी, हां जी। कुछ ओह् असें तुं'दे कन्नै करने न और कुछ गीत जेह्ड़े न ओह् तुं'दे सुनने न। जरूर, जरूर सर, जरूर, जरूर। ते अस कार्यक्रम गी शुरू करचै और सब तो पैह्ला सवाल इस कार्यक्रम दा गुरदीप सिंह हुंदे कन्नै। ते जिसलै पैह्ले सवाल दी गल्ल करचै ते उस सवाल दे बिच गुरदीप जी तुसें सनाना कि तुं'दा जन्म स्थान केह्ड़ी जगह दे उप्पर ऐ, कुस म्हल्ले दे बिच ऐ, ते ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दा नांऽ, जिनें तुसेंगी जन्म देइयै डुग्गर प्रदेश दे बिच बेहतरीन कम्म मां बोली डोगरी दी सेवा करने गितै लाए दा ऐ। बिल्कुल सर। ते में चाहगा कि तुसें एह् सनाना कि तुसें विवाह जेह्ड़ा ऐ, ब्याह जेह्ड़ा ऐ, ओह् करी लैते दा जां नेईं कीते दा। अगर करी लैते दा ऐ ते तुसें अपनी धर्म पत्नी दा नांऽ बी सनाना ते इ'नें शख्सियतें दा नांऽ और अपने जन्म स्थान दे बारे च तुसें असेंगी सनाना ऐ, गुरदीप जी। बिल्कुल सर, मेरा जन्म जेह्ड़ा सर, मेरे ग्रां बलूता चिगला सर, इक साढ़े बड़ा दूर दराज एरिया ऐ साढ़े, I think, मतलब, मेरे स्हाब कन्नै कि, मतलब, कंफर्म निं सनाई ओड़ना में कि रामनगर तसील दा सब तो लास्ट एरिया आंदा साढ़ा, जेह्ड़ा चिगला बलूता, पंचायत चिगला बलूता, ओह्दा इक निक्का जेहा सर मोड़ा आंदा लंगा धड़ा, वार्ड नंबर 1 ऐ साढ़ा उद्धर ते पंचायत दा। ते में उद्धर दा, मेरा जेह्ड़ा जन्म स्थान, मेरी जन्म जेह्ड़ा उत्थै होएआ। ते मेरे माता पिता जेह्ड़े न, मम्मी होर घर गै होंदियां, ते मेरे जेह्ड़े पिता होर न, फादर साहब न, ओह् हैडमास्टर न इसलै, एमएस कंसाला जगह साढ़े उत्थै मिडल स्कूल ऐ, उद्धर हैडमास्टर गौरमेंट टीचर न ओह्। ते विवाह सर में हाले फिलहाल ते नेईं कीते दा, छोटी उम्र ऐ। क्या बात है। हां जी, हां जी सर। ते में गुरदीप जी चाहगा कि तुस अपने माता पिता दा नांऽ असेंगी जरूर सनाओ। ऐसी शख्सियत ने इक होनहार सपुत्तर गी जन्म दित्ते दा ऐ और बेहतरीन कार्य सौंपे दा ऐ, अस उं'दा नांऽ सुनना चाहगे। सर, मेरे पिता जी दा नाम ऐ जेह्ड़ा श्री जोगराज सिंह परिहान ते मम्मी जी दा नाम ऐ श्रीमती संतोष कुमारी। ते मम्मी होर घर गै होंदियां, पापा जी में सनाया कि एज ए प्रोफेशनल टीचर, अपना एमएस कंसाला मिडल स्कूल कंसाला एज ए हैडमास्टर पोस्टिंग न। क्या बात है। हां जी सर। ते तुसें पैह्ले सवाल दे बिच जेह्ड़ा जवाब दित्ता, क्या बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें गल्ल रक्खी कि तुसें सनाया कि तुं'दा जेह्ड़ा ऐ जन्म स्थान, ओह् बलहोता, इक पंचायत ऐ बलहोता चिगला, ते रामनगर दा इक बड़ा खूबसूरत इलाका ऐ, खूबसूरत पंचायत ऐ, जेह्दे बिच तुं'दा जन्म होआ। और जिसलै अस रामनगर दी गल्ल करचै ते रामनगर ते इक ऐसा प्रसिद्ध खेतर ऐ जित्थै मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ बड़ी शुद्ध तरीके दी बोली जंदी ऐ। और संस्कृति क्या बेहतर तरीके दी रामनगर दे जेह्ड़े बसनीक न, रामनगर दे जेह्ड़े लोक न, उ'नें संस्कृति दे लेई किन्ना समां जेह्ड़ा ऐ अपना लाए दा ऐ। अज्ज पूरे प्रदेश दे बिच रामनगर दी सिफत जेह्ड़ी ऐ ओह् कीती जंदी ऐ। बड़े बड़े बड्डे मन्ने परमन्ने दे कलाकार डुग्गर प्रदेश दे जेह्ड़े न ओह् रामनगर थमां निकले दे न। ते अज्ज स्वरूप और इक होनहार कलाकार जेह्ड़ा होनहार डोगरी गायक जेह्का ऐ गुरदीप सिंह, उं'दे कन्नै अस इत्थै गल्लबात सांझी करा करने आं। ते ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दे बारे च सनाया कि तुं'दे पिता श्री योगराज जी, जेह्ड़े कि इक हैडमास्टर दा किरदार, इक अध्यापक दा किरदार जेह्ड़ा न, ओह् नभाऽ करदे न और इक विशेष किरदार ऐ। शिक्षक जेह्ड़ा ऐ, ओह् इक नमीं पीढ़ी गी ज्ञान देइयै देश दा भविष्य जेह्ड़ा ऐ, उसी त्यार करदा ऐ। ते तुं'दे पिता जी जेह्ड़े न, ओह् उस कार्य दे बिच लग्गे दे न। और तुं'दी माता जी श्रीमती संतोष देवी जी, हां जी। ते बारे च तुसें सनाया। ते अगर तुं'दे माता पिता साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा तुं'दे माता पिता जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार, कि जिनें आशीर्वाद देइयै अपने सपुत्तर गी इन्ना सशक्त कीता और अज्ज उं'दा पुत्तर जेह्ड़ा ऐ पूरे तरीके दे कन्नै बोली डोगरी दी सेवा जेह्ड़ी ऐ डुग्गर प्रदेश दे बिच करा करदा ऐ। साढ़ा पेज तुं'दे माता पिता दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। और थुआढ़े जिन्ने बी मित्तर संबंधी रामनगर थमां दा जां डुग्गर प्रदेश दे कुसै बी इलाके थमां दा साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते अस उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ठीक, बिल्कुल सर, बिल्कुल। साढ़े कन्नै बड़े सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् जुड़ना शुरू होई दे न, ते केईं दर्शकें कार्यक्रम दे दौरान साढ़े कन्नै जुड़दे जाना ऐ, ते केईं दर्शकें इस कार्यक्रम गी कार्यक्रम होने दे उपरांत दिक्खना ऐ। ते सारे दर्शकें कमेंट करियै जेह्ड़ा ऐ तुं'दा स्वागत, तुं'दा हौसला बधाना ऐ। असें बिच समां कड्ढियै उं'दे कमेंट बी पढ़ने न, लेकिन हून अस चाह्गे कि सारें कोला पैह्ले गुरदीप सिंह होर अपनी मधुर आवाज दे बिच मां बोली डोगरी दा इक बेहतरीन गीत जेह्ड़ा ऐ साढ़े डुग्गर प्रदेश दे सारे दर्शकें गी सनान। गुरदीप जी। सर, साढ़े रवाज ऐ, जि'यां साढ़े डोगरें दा रवाज ऐ कि कोई बी कम्म करने तो पैह्लें इक भगवान दा नांऽ लैना बड़ी बड्डी इक शुभ कम्म करना कोई बी होऐ तां भगवान दा नांऽ लैना बड़ा जरूरी होंदा। ते उस तो बाद ही कोई बी जेह्ड़ा ओह् कम्म, कार्यक्रम जां कोई बी प्रोग्राम जेह्ड़ा ओह् शुरुआत होंदा। ते में इक निक्की नेही अपनी चंडी मां मचेल दी जेह्ड़ी भेंट ऐ ओह् सारे दर्शकें गी सनागा। उस तो बाद अग्गें प्रोग्राम दी जेह्ड़ी शुरुआत करगे ओह्। तो इक कोमल शर्मा हुंदी लिखी दी बड़ी प्यारी, बड़ी मधुर इक भेंट ऐ, में ओह् सारे दर्शकें गी सनागा, ठीक ऐ? तारे गिन गिन बीतियां रातां, तारे गिन गिन बीतियां रातां, बीते साल हजारां, मैया मिलन दा लारा ला गई, बस गई दूर प्हाड़ां। मैया मिलन दा लारा ला के बस गई दूर प्हाड़ां। जिस बाग दा माली कोई ना, जिस बाग दा माली कोई ना, उस दियां लुट्टे दी बहारां। मैया मिलन दा लारा ला के बस गई दूर प्हाड़ां। मैया मिलन दा लारा ला के बस गई दूर प्हाड़ां। जै माता दी, जै माता दी। क्या बात है, क्या बात है। गुरदीप सिंह जी, तुसें जेह्ड़ा एह् भजन दे कन्नै आगाज कीता, अज्ज दे कार्यक्रम दा शुरुआत कीती, अपने प्रदर्शन दी, अपनी शैली दी, क्या बेहतरीन। और सामनै लब्भा करदा ऐ कि मां सरस्वती, मां मचेल दा तुंदे पर बड़ा आशीर्वाद ऐ और तुंदे कंठ दे माध्यम दे कन्नै जेह्ड़ा करने इक सुरीली आवाज दे बिच तुसें एह् भेंट रक्खी ऐ ते बड़ा मजा आया तुंदी भेंट गी सुनियै। ते अगले पासै जिसलै अस रुख करचै, हां जी सर। ते उस सवाल दे बिच अस गुरदीप सिंह हुंदे कोला दा पुच्छना चाह्न्ने आं कि इक बेहतरीन डोगरी गायक जिसने मां बोली डोगरी दी सेवा दे बिच केईं गीत गाए, केईं भजन भेटां गाइयां और मां बोली डोगरी दा मान बधाया ऐ। अस गुरदीप हुंदे कोला पुच्छने आं कि भेंट गीत गाने दे इलावा अगर गुरदीप सिंह होर कोई होर कार्य बी करदे न अपनी आजीविका गी चलाने आस्तै, हां जी। ओह् कार्य अगर कोई करदे न ते साढ़े डुग्गर प्रदेश दे सारे दर्शकें गी सनान कि ओह् अपने कार्य दे कन्नै कन्नै, कुस कार्य दे कन्नै कन्नै जेह्ड़ा ऐ अपने गायन गी जेह्ड़ा ऐ बदस्तूर चला करदे न। गुरदीप जी। सर, में प्रोफेशनली मैडिकल लाइन च में ट्रेनिंग कीती दी ऐ ते मैडिकल लैबोरेटरी टेक्नोलॉजी दी ट्रेनिंग कीती दी ऐ, laboratory technician, as a laboratory technician में कम्म करना ऐ। और रामनगर ही साढ़े सर, टाउन रामनगर दे बिच ही हॉस्पिटल दे बिल्कुल कन्नै, बिल्कुल सामने मेरी क्लिनिक ऐ, साईं क्लिनिकल डिजिटल लैबोरेटरी रामनगर नाम मेरी क्लिनिक दा। ते सर, मिगी पिछले 3-4 साल होई गे इसी चलांदे, ते अपने इस कारोबार दे कन्नै, अपने इस प्रोफेशनली कम्म दे कन्नै कन्नै में जेह्ड़े अपनी डोगरी मां बोली दी सेवा करना होन्ना सर। क्या बात है। ते गुरदीप जी, तुसें सनाया कि तुस इक लैबोरेटरी चलांदे ओ जेह्दे बिच तुस लोकें दा, हां जी। लोकें दा जेह्ड़ा ऐ टैस्ट करदे ओ, उं'दे जीवन संबंधी अगर उ'नेंगी कोई परेशानी ऐ ते टैस्ट करियै उ'नेंगी सनांदे ओ कि हां भाई, कि तुं'दे अंदर केह्ड़ी कोई परेशानी ऐ। ते एह् बी इक जेह्ड़ा तुं'दा कार्य ऐ, एह् बी इक समाज सेवा दा कार्य ऐ। इक ऐसी ट्रेनिंग कीती दी ऐ जेह्दे राहें तुस लोकें दियां मुश्कलातां जेह्ड़ियां न, दुख दर्द जेह्ड़ी ऐ, उसी समझदे ओ और अपने हुनर दे माध्यम दे कन्नै लोकें गी उं'दा समाधान दसदे ओ। ते ओह्दे कन्नै गै मां बोली डोगरी दी सेवा बी करा करदे ओ। इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ, तुस रामनगर शैह्र दे बिच बेहियै करा करदे ओ। अस तुसें गी मती मती बधाई दिन्ने आं तुं'दे इस दोनें कार्य दे लेई। एह् दोनें कार्य जेह्ड़े समाज हित दे बिच बड़े जरूरी न। हां जी सर, धन्यवाद सर। एह् गल्ल होई तुं'दे कार्य दे बारे च। हां जी। हून की ऐ, पुच्छना चाह्न्ने आं कि जेह्ड़ी शैली ऐ, तुं'दा कार्य ऐ, तुसें सनाया कि तुसें ट्रेनिंग कीती दी ऐ, इक हैल्थ, जेह्ड़ा साढ़ा स्वास्थ्य विभाग ऐ, ओह्दे बिच इक तुसें ट्रेनिंग कीती दी ऐ, ओह्दे बिच तुस अपना ऐ, उसी बदस्तूर चला करदे ओ। लेकिन अस पुच्छना चाह्न्ने आं कि गुरदीप सिंह हुंदी प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् कुत्थुआं दा शुरू होई? कोह्के स्कूल थमां दा तुं'दी प्राथमिक शिक्षा शुरू होई और उच्च शिक्षा जेह्ड़ी ऐ, तुसें कुत्थै तक हासिल कीती? ओह्दे बाद तुसें ट्रेनिंग जेह्की ऐ, ओह् अपनी लैना शुरू करी ओड़ी। गुरदीप जी। सर, में जि'यां पैह्लें बी सनाया कि मेरी जेह्ड़ी बर्थ प्लेस ऐ, में जित्थै साढ़ी जन्मभूमि मेरी, जित्थै में पैदा होया, ओह् साढ़ा भलोता झिगला ग्रां जेह्ड़ा ऐ, ओह्दे कन्नै गै सर इक निक्का नेहा ग्रां पौंदा, कंसाला जगह दा नांऽ। मेरे जदूं, मतलब, पापा हुंदी पोस्टिंग मेरे इत्थै प्राइमरी स्कूल होंदा हा, ते में पंजमीं तक जेह्ड़ी शिक्षा अपने प्राइमरी स्कूल उत्थुआं लैती। फिर उस तो बाद साढ़े घर तो कोई 2, 2.5, 3 किलोमीटर पैदल जाइयै, की के रोड ते अज्ज बी उद्धर है नेईं, लाइट दी उस टाइम व्यवस्था नेईं होंदी ही सर। 2007-8 दी गल्ल ऐ, जिस टाइम अस अठमीं च पढ़दे होंदे हे ते छेमीं च में एडमिशन स्कूल लैती, दूर, हाई स्कूल, अपना मिडिल स्कूल भलोता झिगला होंदा हा, उस टाइम अठमीं दा स्कूल होंदा हा उत्थै। ते अठमीं जिस टाइम कीती, फ्ही उस तो बाद सर 10वीं दा स्कूल साढ़े ग्रां च कोई निं हा। 10वीं दी पढ़ाई करने आस्तै घरों पैदल जाना पौंदा हा सर, कोई 15 किलोमीटर, और पैह्ले ढलाई ढलो, फिर चढ़ाई चढ़ो, बड़े दूर पैदल जाना पौंदा हा। ते मेरे तो बड्डा मेरा भ्राऽ इक सुग्रीव सिंह नांऽ ओह्दा, जेह्ड़ा ओह् मेरे तो इक क्लास अग्गें पढ़दा हा, सीनियर पढ़दा हा मेरे तो। जदूं ओह्दा 10वीं क्लियर होई ते घरै आह्लें एह् सोचेआ कि भाई दोनों जागतें गी जेह्का रामनगर छुड़गे ते सिंगल सिंगल की निं, की तुसें पता ग्रां बिच सर कोई साथ होऐ तां मुड़े इक दूए कन्नै छुड़े। उ'नें सोचेआ भाई घरा थोह्ड़ा साथ ऐ, इक क्लास तू अग्गें पढ़ना, तू एह्दा वेट करी लै ते एह् जिसलै 10वीं पुज्जग तुस दोऐ जने किट्ठे 11वीं एडमिशन लेई लैएओ। ते सर 10वीं तक अपने उद्धर ग्रां बिच गै जि'यां जि'यां कीता, फ्ही 11वीं दा, 12वीं हाई सकैंडरी स्कूल ते है गै निं हा साढ़े, 10वीं दे उद्धर गै अपने कीते ग्रां बिच गै। फ्ही 11वीं दा ते 12वीं तक स्कूल उत्थै कोई निं हा। फ्ही रामनगर सर उस मेरे बड्डे ब्रदर ने, जेह्ड़ा मेरा बड्डा भ्राऽ, उ'न्नै सर 11th बिच अपना इक साल रोकेआ, मतलब 10वीं पढ़ना तो बाद इक साल उ'न्नै ड्राप कीता। ते में जि'यां 10वीं दे पेपर देन तो बाद ते मेरा रिजल्ट आया, में पास होया ते असें दोनीं जनें मतलब रामनगर इत्थै एडमिशन लैती। और फिर इत्थों बाद sir Ramnagar high secondary school admission लेने तो बाद में नॉन मेडिकल स्ट्रीम मेरा, में 11-12th जेह्ड़ी ऐ रामनगर हाई सकैंडरी स्कूल कीती। इस तो बाद सर में AIEEE JEE mains दी कोचिंग आस्तै जम्मू गेआ। ओह् बैड लक सर, उस पेपर गी क्लियर नहीं होया। फिर में वापस रामनगर आया, में कालेज पढ़ेआ, कालेज अपनी फर्स्ट ईयर, सैकंड ईयर कीती। थर्ड ईयर दे बिच सर मेरा, गौरमेंट ने फार्म लाए दा हा मेडिकल लाइन बिच, ते ओह् भगवान दी मर्जी कन्नै उद्धर नंबर आई गेआ, पेपर होया सर, मैरिट लिस्ट च नांऽ आई दा हा। ते में फाइनल ईयर दे पेपर डिस्टेंस बिच गै दित्ते और जेह्ड़े में अपना ट्रेनिंग दा सफर जारी रक्खेआ। फिर उस तो बाद सर ट्रेनिंग करदे करदे में डिस्टेंस बिच एमए कीती, एमए इन टूरिज्म, अपना मास्टर डिग्री इन टूरिज्म। और एमए करदे करदे मेरा सर जेह्ड़ा अपना मेडिकल लैबोरेटरी टेक्नोलॉजी दी जेह्ड़ी डिप्लोमा हा, ओह् बी कंप्लीट होई गेआ। ते उस तो बाद सर में उधमपुर 2 साल अपनी क्लिनिक कीती, हॉस्पिटल दे बिल्कुल सामने बिलन बोली रोड, उत्थे क्लिनिक रक्खी 2 साल। फिर में वापस रामनगर आया और रामनगर मिगी पिछले 3 साल होई गे, 3.5 साल अपने क्लिनिक गी जेह्ड़ी ओह् चलांदे होए। क्या बात है। हां जी। और बड़ा कठिन परिश्रम कीते दा ऐ अपने इस शिक्षा गी बदस्तूर चलाने आस्तै। सनाया कि बलोता झिगला जेह्ड़ा तुंदी पंचायत ऐ, उत्थुआं तुंदी शिक्षा, शुरुआती शिक्षा शुरू होई और ओह्दे बाद तुसें एह् बी सनाया कि बड़ा पैदल और कठिनाई भरा सफर तय करियै। सर, में तुसेंगी सनां कि, हां, में तुसेंगी सनां कि मतलब जिसलै अस सतमीं अठमीं दे पेपर दिंदे होंदे हे ते लाइट, में जिस टाइम, 2012 बिच जिस टाइम में रामनगर 11th च एडमिशन लैती, साढ़े ग्रां बिच लाइट आई ही, मतलब मेरे एरिया च, साढ़ा जेह्ड़ा उप्पर बचे दा ग्रां, दूर दराज दा एरिया, बड़ा प्हाड़ी एरिया, उस टाइम 2012 बिच उद्धर लाइट आई सर। ते उस टाइम में रामनगर शिफ्ट होई दा, शिफ्ट इन the sense कि में उद्धरा इत्थै रैंट उप्पर रौंह्दा होंदा हा रामनगर। लेकिन 9 ते 10 बिच में जिस टाइम अठमीं, नौमीं, 10वीं जेह्ड़ी ओह् मेन तिन्न क्लासां जिस टाइम पढ़ियां असें, ते ओह् पेपर सर तुसें पता अठमीं बोर्ड दी क्लास होंदी, और नौमीं च अगर कोई बच्चा पढ़ने आह्ला ठीक नेईं होऐ, मास्टर फेल करी ओड़दे कि चल 10वीं अग्गें कि'यां पजाना इसी, अगर बच्चा पढ़ने ठीक नेईं ऐ। ते घरा म्हौल बी उस्सै स्हाब दा हा, पापा होर बी आरईटी टीचर लग्गे फर्स्टली पैह्ले, ते तुसें पता उस 1500, 3000 उस टाइम तनखाह् होंदी, घर दा साधन कोई इन्ना खास नेईं हा, वीकली इनकम, मतलब अपना इकोनॉमिकली बी वीक हे। ते पढ़ाने आह्ला बी कोई निं हा इन्ना। ट्यूशन-टाशनां साढ़े ग्रां बिच तुसें पता नेईं होंदियां, और ग्रां दे स्कूल बी उस्सै स्हाब दे होंदे, दो टीचर होङन तां 50 बच्चे होने, उ'नें कुसी कुसी गी दिक्खना, केह् करना, केह् नेईं करना। ते घर लाइट निं होंदी सर, ते रातीं असें केह् करना, मम्मी होरें असेंगी, चीड़ां बूह्टे होंदे ना, चीड़ें बूह्टे, लेखड़ियां होंदियां ओह्दियां। क्या बात है, क्या बात है। लकड़ी कट्टियै, मतलब, ओह् करने ना कि लकड़ी कट्टनी ओह्दी चीड़ें बूह्टें ते ओह् बालियै रक्खनी, की के तेल दीपक जगाना पौंदे हे, दीपके, दीए होंदे हे, दीपक बोलदे साढ़ी डोगरी भाशा च, दीपक जगाओ। ते ओह् दीपक असें तेल जाना पौंदा, अस घरा 30 किलोमीटर पैदल जाइयै तेल थ्होंदा। ते ओह् जदूं इक बारी हांड करनी, अगर थ्होई जा ते थ्होई जा, नेईं थ्होएआ ते फ्ही दूए म्हीनै दोबारा जाना। ते 5 लीटर तेल थ्होंदा ते किन्ने चिर तक बंदा चलाई सकदा? ग्रां बिच कुतै बरखा पानी पेई जा ते कुतै दीपक थोह्ड़ा जेहा तेल सुट्टेआ दीपकै च चुल्लियै ते अग्ग बाली, नेईं तां अग्ग निं बलदी, पानी आई जंदा अंदर, इन्नी बुरी हालत होंदी ग्रां च। तुसें पता कच्चे मकान होंदे। हून ते चलो गैस-गूस, चु'ल्ले-शु'ल्ले बाद दी गल्ल ऐ, लेकिन पैह्लें जदूं स्टार्टिंग पर जदूं अस पढ़दे होंदे हे ते ओह् लेखड़ियां लेआनियां सर, फ्ही ओह् सकाइयै रक्खनियां, मतलब चुल्ली दे पिच्छें रक्खनियां, चु'ल्ले दे पिच्छें ओह् सकानियां, तां कि थोह्ड़ी देही अग्ग बालियै लाग्गै होने ते ओह् जल्दी बली जान ओह्। ते चीड़ां दा निकलदा इक खलद्दरा टाइप आखदे उसी, ओह्दा गुंद होंदा जेह्ड़ा चीड़ दा, खलद्दरा बोलदे, मतलब बोलदे रेजन टाइप, ओह् निकलदा। ओह् असें लाना उसी थोह्ड़ा थोह्ड़ा करियै ते ओह् दो तिन्न लेखड़ियां, मतलब पत्थरे लेना, पत्थर लेइयै ते ओह्दे उप्पर रक्खनी, और फिर पढ़ना सर रात, की के पता होंदा हा पापा होर मास्टर न, ते अगर ग्रां बिच इक अद्धा गै कोई ऐसा होंदा हा जेह्ड़ा मुलाजम कोई होऐ, ते नुहाड़े जागतें उप्पर पूरे ग्रां दी, पूरे रिश्तेदारें दी बड़ी बड्डी नजर होंदी कि नुहाड़ा जागत दिक्खने किन्ने नंबर औंदे जां कि'यां पास होंदा ऐ, कि'यां केह् करदा। ते ओह् असें ते चलो निक्की उम्र ही उसलै, असें इन्ना पता निं होंदा, लेकिन घरै आह्लें प्रैशर बड़ा होंदा कि भई पढ़ो, पढ़ो जागतो, पढ़ो, पढ़ो। उ'नेंगी पता मेह्नत करियै जागतें पढ़ाने। ते रातीं 12-12, 10-11, अगर जदूं 10मीं दे पेपर होंदे, बड़ी बड्डी क्लास होंदी सर 10मीं दी, आखने दी गल्ल ऐ। हून ते चलो बच्चे सर अजकल ट्यूशनां टैशनां, स्टार्टिंग पढ़ाई गै उस्सै स्हाब दी होंदी। उस टाइम सिद्धा कायदा बी दूसरी, तीसरी, मतलब कोई नर्सरी बगैरा, एलकेजी, यूकेजी कुछ निं होंदा हा साढ़े। में ते अज्ज दिन तक कदें असें मतलब अपने प्राइवेट स्कूल ते पढ़े गै निं। 8मीं दी उद्धर गौरमेंट स्कूल ही, 10मीं बी गौरमेंट स्कूल होई, 12मीं बी गौरमेंट स्कूल ते कालेज बी गौरमेंट चलदा रेह्। ते 10मीं दे जिस टाइम पेपर होंदे हे सर, ते असें केह् करना, रातीं पढ़ना ते ओह् जेह्ड़ी लेखड़ियें दे लोई करियै पढ़ना। तफान चलना केईं बारी रातीं, की के ओह् दिसंबर सैशन होंदा, विंटर सैशन चलदा होंदा हा साढ़ा, जि'यां रामनगर होई गेआ जां मतलब उधमपुर, थोह्ड़ा अपना साढ़ा समर ते विंटर दो सैशन होंदे, कि समर च होई गे अप्रैल, मई, जून च पेपर होंदे, जून, जुलाई च। ते साढ़ा विंटर सैशन होंदा हा उद्धर, नवंबर, दिसंबर च पेपर होंदे। नवंबर, दिसंबर सर्दियें दे दिन बर्फ पौंदी तगड़ी, हवा चलनी, तफान चलना, लाइट ते पासिबिलिटी गै निं, साढ़े ते इ'यां बी निं ही, बा म्हल्लै आलै दुआलै बी कुतै लाइट निं ही होंदी। ते असें केह् करना, ओह् लेखड़ियां बालनियां, कुतै अग्ग तफान चलना ते ओह् महाराज ओह् बी हिस्सली जानियां। ते बड़ी सर कड़ी मुशक्कत मेह्नत करने दे बाद 10मीं च चलो जि'यां बी रब्ब रानी माता रानी किरपा होई ते पास होई गे। पास होने, पास नंबर इन्ने गै आए पास होने जोगे गै, पर होई गे पास। होने बाद फ्ही सर रामनगर आए इत्थै। में तां सना दा कि ग्रां बिच सर इक बड़ी, मतलब बड़ी मेह्नत। अज्ज दी डेट च बी सर तुस कदें विजिट करेओ साढ़े उद्धर ग्रां च, रोड हाले अज्ज दिन तक बी निं ऐ। मेरे घर जाना, मेरे अपने पर्सनल, में इत्थै रामनगर हाले बी रैंट उप्पर रौह्ना होन्ना, मेरी क्लिनिक ऐ ते असें कारोबार दे चक्करै च रौह्ना पौंदा। घर में जागा जिसलै बी ते असें उत्थै जाना पौंदा कम से कम बी। हून ते चलो थोह्ड़ा उप्परली साइड इक लंबा, बड़ा लंबा रस्ता, उद्धरा अद्धा पौना घैंटा पैदल हाले बी लगदा उस रस्ते च। लेकिन स्हेई जेह्ड़ा रस्ता, मेन जेह्ड़ा साढ़े घरै रस्ता जंदा, उद्धर सर अज्ज बी तुसें जाना होऐ ते नार्मल कोला नार्मल 2-2.5 घैंटे जेह्ड़े पैदल चलना, मतलब पूरी खड़ी चढ़ाई चढ़ियै जाना पौंदा, और फिर जाइयै बंदा जेह्ड़ा रातीं घर पुजदा ऐ। क्या बात है, क्या बात है। और गुरदीप जी, तुं'दे चेहरा जेह्ड़ा, तुस इक बड़े, में हसमुख चेहरे आह्ले इंसान ओ। परमात्मा ने तुसें गी बड़ा इक प्यारा चेहरा जेह्ड़ा ऐ, ओह् बख्शे दा ऐ। इन्नी मशक्कत जेह्ड़ी ऐ, अस नेईं सोची सकदे कि गुरदीप सिंह ने अपने जीवन बिच जेह्ड़ी ऐ, ओह् दिक्खी दी ऐ कि तुसें ग्रां दे बिच बिजली बी जेह्ड़ी ऐ, ऐसा समां बी तुसें दिक्खे दा कि जिसलै बिजली नेईं, और तुसें सनाया कि लेखड़ियां बालियै तुसें अपनी पढ़ाई जेह्ड़ी उसी जारी रक्खे दा ऐ। अस सल्यूट दी माता जी गी, जिनें अपने बच्चे गी पढ़ाने गितै किन्ना इक कठिन समां जेह्ड़ा हा, उसी दिक्खेआ और कड़ी मशक्कत करियै तुं'दी माता जी ने, तुं'दे पिता जी ने अपने बच्चें गी सशक्त कीता, अपने बच्चें गी बेहतरीन पढ़ाई दित्ती और ओह्दे बिच किसे किस्म दा कोई कंप्रोमाइज उ'नें नेईं कीता कि बच्चें दा स्कूल बड़ी दूर ऐ, बच्चें गी कि'यां भेजना। अगर बच्चें दे बिच पढ़ने दी काबिलियत ही ते उ'नें रामनगर दे बिच जाइयै कमरा बी लेई लैता। चाहे तुसें सनाया कि बड़ा बड़ा बड्डा कोई तुं'दे पिता जी कोल पद निं हा। तुस सना करदे हे कि इक आरईटी टीचर दे तौर दे उप्पर तुं'दे पिता जी जेह्ड़े हे, उसलै कम्म करा करदे हे, लेकिन उ'नें अपनी परवाह नहीं करदे होई फिर भी एह् चीज सर्वोपरि रक्खी कि मैं अपने बच्चें गी पढ़ाना ऐ। ते अस तुं'दे पिता और तुं'दी माता जी गी अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा ग्रैंड सल्यूट करने आं कि इक ऐसे स्रोत न उ'नें लोकें आस्तै कि जेह्ड़े लोक, खासकर ओह् बच्चे, जेह्ड़े बच्चे आखदे न कि असेंगी जेह्ड़ियां सुविधां निं मिला करदियां न, असें कि'यां पढ़ना ऐ, असेंगी ट्यूशनां निं मिला करदियां न, असें कुत्थां दा पढ़ना ऐ, असें किस तरीके दे कन्नै, साढ़ी ट्यूशन बड़ी दूर ऐ। ते मैं आखना चाहगा, गुरदीप सिंह होरें गी दिक्खना चाहिदा कि किस तरीके दे कन्नै गुरदीप सिंह ने अपनी पढ़ाई गी जेह्ड़ा ऐ बदस्तूर चलाया। गुरदीप सिंह हुंदे जेह्ड़े बड्डे भ्राऽ न, उ'नें अपनी पढ़ाई गी बदस्तूर चलाया और उं'दे माता पिता ने किस तरीके दे कन्नै मेहनत करियै अपने बच्चें गी पढ़ाया ऐ। एह् इक प्रेरणा लैनी चाहिदी ऐ असें, क्योंकि इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा साढ़ा ऐ, ओह्दे बिच साढ़ा इ'यै मकसद ऐ कि अस कोई नमें जेह्ड़े न, ओह् डुग्गर प्रदेश तक पजाई सकचै, नमीं पीढ़ी तक पजाई सकचै। अज्ज इक नवयुवक दे कन्नै जिसलै गल्ल होआ करदी ऐ, इक नौजवान दे कन्नै जिसलै गल्ल होआ करदी ऐ, ते नौजवान दा कड़ा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् दिक्खियै साढ़ा मन बी जेह्ड़ा ऐ, ओह् हिल्लेआ थोह्ड़ा जेहा। असेंगी पता लग्गेआ कि गुरदीप सिंह जिन्नै एह् सनाया कि अज्ज अगर ओह् इक बेहतरीन क्लिनिक खोह्ल्लियै अज्ज रामनगर दे बिच इक स्वास्थ दी सेवा देआ करदे न, इक लैबोरेटरी दे बिच, लेकिन अज्ज बी उ'नें जाना होंदा जिसलै, अज्ज बी जाना होंदा ते उ'नें काफी सारा सफर जेह्ड़ा ऐ उसी पैदल करना पौंदा ऐ। उं'दे ग्रां तक्करा दा हाले तक्करा बी सड़क नेईं ऐ। ते मैं सारे नमीं पीढ़ी गी एह् इक सनेहा जेह्ड़ा देना चाहगा कि ऐसे नौजवान जेह्ड़े होंदे न, ओह् प्रेरणा स्रोत होंदे न, उं'दे कोला सिक्खने दी जरूरत होंदी ऐ कि मनै दे बिच हौसला होवै ते इंसान अपनी मंजिल जेह्ड़ी ऐ उसी हासिल करी सकदा ऐ। लेकिन कमजोर हौसले दे कन्नै अगर अस चलगे ते समझी लैओ कि अस कदें बी जेह्ड़े ऐ सफल निं होई सकने ऐ। आखदे न कि मंजिल पाने आस्तै जीवन दे बिच कड़ा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् जरूरी होंदा ऐ। और गुरदीप सिंह जी दा कड़ा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खियै असेंगी तुं'दे उप्पर मता गर्व होआ करदा ऐ, गुरदीप सिंह हुंदे उप्पर और उं'दे बड्डे भ्राऽ दे उप्पर, और सारें कोला ज्यादा जेह्ड़ा गर्व असेंगी होआ करदा ऐ ओह् तुं'दे माता पिता उप्पर होआ करदा ऐ। ते गुरदीप जी, बड़ा मजा आया तुं'दा एह् परिचय सुनियै। ते हून अस चाह्न्ने तुस अपनी जेह्ड़ी रामनगर दी इक मिट्ठी जुबान डोगरी जेह्ड़ी उत्थै बोली जंदी ऐ, उत्थां दी मिट्टी दा रंग जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दा, क्योंकि तुसें सनाया कि दूर दराज दा इलाका ऐ तुं'दा बलौता झिंगला। हां जी, और उस इलाके दे विच मां बोली डोगरी दा जेह्ड़ा सम्मान, ओह् मां बोली डोगरी दा सम्मान बड़ा कीता जंदा ऐ और घरै-घरै दे बिच मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, बड़े प्यार दे कन्नै बोली जंदी ऐ। ते मैं चाहगा कि कोई इक रामनगर दी तरफ दा अगर कोई गीतड़ू तुसें गी औंदा होऐ ते अस चाहगे कि साढ़े दर्शकें गी तुस कोई इक बेहतरीन गीतड़ू जेह्ड़ा ऐ ओह् सनाओ, गुरदीप जी। जी। मैं सर इक डोगरी फोक साढ़े, मतलब पूरे डुग्गर प्रदेश दा गै फोक ऐ और गीतड़ू बी ऐ, बड़ी भाशा च होर बी गाया गेआ इसी। मैं ओह् चाहगा मैं इक गीतड़ू तुसें सारें गी सनां। ते काले काले बदला तूं ब'री ओ जायां, ओ हो मुड़ी ना आयां, अज्ज मेरे कंधे ने औना। काले काले बदला तूं ब'री ओ जायां, ओ हो मुड़ी ना आयां, अज्ज मेरे कंधे ने औना। छाप नशानी मैं ताओ पानी, ओ हो ताओ पानी, जे तुसां घरे जो औना। शा पनछानी में तां ओह् पानी, होए होए तां ओह् पानी, जे तुसां घरै जो औना। काग बोले, ओए होए मन वो डोले, आहा मन वो डोले, अज्ज उ'नें आई ओ जाना। काग बोले, ओए होए मन वो डोले, आए हाय मन वो डोले, अज्ज उ'नें आई ओ जाना। काले काले बदला तूं ब'री ओ जाया, ओए होए मुड़ी ना आया, अज्ज मेरे कंधे ने औना। धन्यवाद। क्या बात है, क्या बात है गुरदीप जी, मजा आई गेआ तुंदा एह् फोक सुनियै। और फोक उ'ऐ गाई सकदा जेह्दे मनै दे बिच अपनी बोली दे प्रति प्यार होऐ, और तुसें उस प्यार कीता, उस प्यार प्रदर्शित कीता और अपने कंठ दे माध्यम दे कन्नै जिसलै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर गीत सनाया ऐ, मजा आई गेआ। और बड़े सारे जेह्ड़े न कमेंट आवा करदे न, बड़े सारे दर्शक जेह्ड़े न कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत करा करदे न। कि अस कोशिश करगे, बिच समां कढगे तां सारें दा स्वागत करगे, लेकिन अस कि ज्यादा कोला ज्यादा अस गुरदीप सिंह हुंदे बारे च पता करचै, उंदे संघर्ष दे बारे च पता करचै, क्योंकि इक बड़ा संघर्ष कीते दा ऐ गुरदीप सिंह होरें। बिल्कुल सर। इक नौजवान ने दिक्खे दा ऐ, कोई ज्यादा दूर दी गल्ल नहीं ऐ, क्योंकि तुंदी उम्र हाले बड़ी निक्की ऐ और हां जी। नमीं पता लग्गना चाहिदा कि बराबर इंसान जेह्का ऐ, उसने अपने आप गी सिद्ध कीते दा ऐ, उसने अपनी योग्यता दे कन्नै भी सिद्ध कीता, अपनी लियाकत दे कन्नै भी सिद्ध कीता और मां बोली डोगरी दी सेवा करियै भी सिद्ध कीता। एह् इक सनेहा जेह्ड़ा ऐ, अस चाह्न्ने आं कि ज्यादा कोला ज्यादा डुग्गर प्रदेश च जाना चाहिदा। ते हून हां जी। सवाल गुरदीप सिंह हुंदे कन्नै करने आं, ते ओह्दे बिच गुरदीप जी तुसें सनाना ऐ असेंगी कि इक बेहतरीन गायक जिनें फोक गाइयै साढ़ा मनोरंजन कीता ऐ, क्योंकि फोक गाना बड़ा मुश्कल होंदा ऐ। फोक गी गाना ते गाना, फोक गी नभाना बड़ा मुश्कल ऐ। ते तुसें ते इक बेहतरीन आवाज दे बिच इस गीत गी गाया ऐ, काले काले बदला, ते बेहतरीन गाया। ते अस पुच्छना चाह्न्ने आं कि तुसें गाने दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, कुत्थूं थमां कीती? क्योंकि इक बेहतरीन गायक जेह्ड़े न गुरदीप सिंह होर, कठिनाई दे कन्नै अपनी पढ़ाई कीती, दूर दराज सफर करियै अपनी पढ़ाई गी मुकम्मल कीता। ते अस जानना चाह्न्ने आं, क्या उ'ऐ सफर हा जिस गुरदीप सिंह होर पैदल सफर करदे अपने स्कूल जा करदे होंदे हे ते कुतै रस्ते दे बिच औंदे जंदे रियाज जेह्ड़ा हा गुरदीप सिंह होर करदे रौंह्दे हे, जां जिसलै जवानी दे बिच गुरदीप होर ते उं'दे मन च आई कि में बी गाना ऐ, और उ'नें गाने दा रियाज शुरू कीता और बेहतरीन गायक बनी गे। ते तुस सनाना कि तुं'दी शुरुआत जेह्ड़ी ऐ गायन दे खेतर दे बिच कदूं थमां ऐ, गुरदीप जी? सर, गाने दी ते मैं अज्ज दिन तक मैं सर कोई मैं सिक्खेआ नहीं कुसै कोला बी, ना सर कोई सिक्खने दा, अस इत्थै रामनगर दे ना कोई साधना, ना कोई सिखांदा ऐ, ते ना गै सर कदें मौका मिलेआ कि इत्थूं बाहर जाइयै कोई इंस्टीट्यूट बिच जां कोई सिंगिंग इंस्टीट्यूट बिच जाइयै कोई दाखला लेचै ते कोई गाना संगीत सुर कोई सिखचै। बस सर इन्ना हारा कि निक्के दे होंदे स्कूल जंदे होंदे जिसलै ते रस्तै रुस्तै चलदे फिरदे ते गाना गै गाना, की के जंगल जाड़ होंदा, इक्कले डर लगदा होंदा। घरै आह्ले मम्मी आखना, "पुत्तर, जिसलै स्कूलै जाएं गाने गांदा जाएं, एह् गाना गाएं ते फ्ही डर भूत शूत निं औंदे न।" साढ़े उत्थै बड़े इक मतलब डरौना जंगल ऐ, जुगैनी नाला, जोगनी नाला करियै जगह, ओह् टप्पना पौंदा ते फ्ही जाइयै स्कूल आंदा होंदा हा। ते मम्मी होरें, घरै आह्लें आखना कि "भाई जागता, तूं स्कूलै जाना ते गाने गांदे जाना, नेईं तां भूत लेई जंदे।" ते असें बी डर बी होंदा हा ते गांदे गांदे शौक पेई गेआ कि गाने गाने। फ्ही कदें कदें केह् होना कि कोई दो जागत लब्भी जाने कन्नै, इक अपना क्लासमेट लब्भी जा कोई, ते उसी साढ़े डोगरी उस टाइम घोरियां बड़ियां मशहूर न साढ़ियां बसंतगढ़ दे, जिसी गीतड़ू बी आखने अस, घोरियां होंदियां बड़ियां मशहूर न। ओह् डूट होंदियां कि इक बारी बोल देना ते दूआ नुहाड़ा जवाब दिंदा, फ्ही उसी बोल देना। ते ओह् असें केह् करना कि, हां, असें उसी केह् करना कि मतलब उस मेरा अग्गें अग्गें चलना मुड़ा कुसै, जां कुड़ी होऐ, मुड़ा होऐ, असें इस चीज दा निं होंदा किश बी कि हां, असें गाना गाना होंदा। असें उसी जवाब देना जां असें उसी सोआल पुच्छना कोई गाने च, ते उसी असें परतियै ओह्दा जवाब देना, ते उस बी अग्गें दूआ सोआल पुच्छना। ते इ'यां करदे करदे फ्ही थोह्ड़े बड्डे होए, जिसलै स्कूल स्काल पढ़दे पढ़दे, मतलब घर जि'यां आना असें, ते ग्रां दा तुसें पता कम्म होंदा, चाननी लग्गी होंदी, ते पापा होर बी ड्यूटी स्कूल ही, ते घरा उ'नें बी पैदल जाना पौंदा हा, दूर हा। असें बी स्कूल जाना, मतलब सवेरे 9 बजे घरा निकलना स्कूले, ते मम्मी होर घर कल्लियां होंदियां, उ'नें रुट्टी पानी दिक्खना, डंगर बगैरा बी घर रक्खी दी, गौ मैंह् बगैरा, पूरा ग्रां बिच बड़ा सिस्टम होंदा। ते शामीं सारे कट्ठे 6, 6:30 बजे ग्रां पुज्जना घर, बापस स्कूला आइयै रुट्टी शुट्टी खानी, 7, 7:30, 8 बज्जी जंदे हे। ते फ्ही घाऽ बड्ढना, घाऽ दा टैम होऐ घाऽ बड्ढना, कुतै होर कोई टैम होऐ, मक्कां दा टैम होऐ, मक्कें जाना। ते अस केह् होंदा हा कि मतलब जि'यां घाऽ बड्ढने चली गे कुतै, तां अपनी अपनी इक इक दराटी चुक्कनी, चाननी ऐ लोई। ते पापा होर जेह्ड़े न, ओह् कन्नै जंदे हे। अस स्कूला पैदल आइयै थक्की दे होंदे हे, निक्के निक्के होंदे हे, निक्की, मतलब सोची लैओ कि छेमीं, सत्तमीं पढ़दा बच्चा किन्नी क तक दम रक्खी सकदा? थक्की दे होंदे हे पैदल चली चलियै, ते उप्परा बस्ता चुक्कना, सरकारी स्कूल, तुसें पता, कताबां पूरियां लेनियां, गाइडां लेनियां, स्कूले नेईं लभदा, ओह् बी स्कूल मास्टरा मार पौंदी। ते पूरा बस्ता 10-15 किलो दा चुक्कियै एड्डा दूर दा सफर करना, स्कूल दा घर आना, ते फ्ही जिसलै घर आह्ले बी होंदे हे कि चलो जागत थोह्ड़ा जेहा कम्मै हत्थ बटाई ओड़न, ते दराटियां चुक्कनियां, चाननियां लोई घाऽ बड्ढने जाना। ते घाऽ बड्ढने उत्थै बड्ढदे बड्ढदे केईं बारी नींदर आई जंदी होंदी ही, ते पापा होरें गाना सनाना ते भाई गाने टरै लग्गै रौह्ने, ते जि'नें बी अपना कम्म लग्गना ते में बी कम्म, ते उ'नें बी गाने शाने गांदा रौह्ना अपने, की के साढ़ा जेह्ड़ा परिवार ऐ सर, में एक्चुअली दस्सना चाहगा कि मेरे पंज चाचे न, पंजे पंज डोगरी सिंगर न सर, पंज दे पंज सिंगर न। मतलब दो चाचे मेरे जेह्ड़े ओह् इ'यां मतलब गाने गांदे न, प्रोफेशनली ते नेईं हैन, बट प्रोफेशनल रक्खी सकने तुस, की के जेह्ड़ियां ब्याह् कारजें बिच जेह्ड़ी जोड़ियां जाड़ियां डोगरी, पता होना शायद, मे बी जानदे होग तुसें कि डोगरें जि'यां मतलब अजकल ते मकाई दे गे लोक, स्यापा ही मकाई दे ताईं रामनगर आह्ले पास्से जां उधमपुर आह्ले पास्से, पर साढ़े ग्रां बिच अज्ज बी तुस जागे ते 3 दिन दा ब्याह् होंदा, इक दिन जिस दिन बरात जंदी, ओह्दे अगले दिन जिस दिन पजेकी आखने अस, पजेकी होंदी, ते ओह् पजेकी जागत आह्ले घर रातीं सर उत्थै बड़ा जबरदस्त इक डोगरी गाना कंपीटिशन होंदा, दो जोड़ियां सद्दी दियां होंदियां, इक जोड़ी अलग होंदी, दूई जोड़ी अलग होंदी, उ'नें दो जोड़ी ने आपूं बिच्चें टक्कर देनी होंदी। ते ओह् मेरे दो चाचे जेह्ड़े अज्ज बी उ'नें जोड़ी गी, मतलब उं'दी अपनी जोड़ी ऐ इक, मेरे पंज चाचे न, जेह्दे चा इक मेरे चाचा जेह्ड़े उधमपुर रौंह्दे न, तिन्न चाचा उधमपुर रौंह्दे, पर चलो जेह्ड़े इक न ओह् मतलब प्रोफेशनली इस टाइम ओह् रेंजर बी हैन डिस्ट्रिक्ट उधमपुर च, ओह् रेंजर न, ओह् फारेस्ट डिपार्टमेंट च। ते लेखराज सिंह परिहार नांऽ उं'दा, ओह् बड़े गाने बी उ'नें कड्ढे, डोगरी गाने बी बड़े कड्ढे उ'नें। हून पिच्छें नेहा इक डोगरी गाना आया उं'दा, सूफी सिंगर बी हैन ओह्। ते उं'दे कोला निक्के जेह्ड़े आर्मी च न, उं'दे कोला निक्के जेह्ड़े लैक्चरर न उर्दू दे न, ओह् बी अच्छा गाना गांदे न। बड्डे बड्डे मेरे पापा न, ओह् बी बड़े जबरदस्त गाने अपने टाइम उ'नें जिस टाइम मतलब जोड़िया च होंदे हे ते उ'नें बड़े अच्छे गाने अपनी जेह्ड़ी डोगरी मां बोली दी सेवा कीती ऐ। उस तो निक्के दो चाचे न मेरे पापा हुंदे निक्के जेह्ड़े, ओह् बी दो अज्ज बी जेह्ड़े न ओह् प्रीतम सिंह ते इक चैन सिंह, दो चाचे न मेरे, ओह् दोऐ जेह्ड़े न ओह् डोगरी गाने गांदे न। ते बड़ियां सारियां वीडियो बी उं'दियां यूट्यूब, फेसबुक उप्पर अपलोड कीती दियां होंदियां, बड़े सारे जेह्ड़े मतलब जेल्लै प्रोग्राम बगैरा होंदा। ते ओह् असें मतलब जेह्ड़ी गायकी इक जेह्ड़ा हा ओह् विरासत च गै हा कि मतलब चाचा होरें कुतै जाना उठी जोड़ियै ने ते असें बी कन्नै कन्नै चली पौना। गाना ते औंदा निं हा उस टाइम पर, चाचा होरें चलो भी ढोलकी चुक्कनी सी, जगतें चिमटा हत्थ फड़ाई ओड़ना कि चुक्कियै चल। ते असें पूरी पूरी रात उं'दे नै बिज्झना ते ओह् जेल्लै उ'नें गाना ते ओह् जेल्लै आपूं बिच्चें टाकरा होंदा नी, झेड़ा होंदा कि महाराज में जवाब देना, ओह् तां नेईं पड़कोएआ गाना ते ओह् बड़ी बारी चुआड़ बन्नी रातीं। ते ओह् करदे करदे असें मतलब गाने गी थोह्ड़े बोल जेह्ड़े द'ऊं चार गाने सिक्खी ओड़े। ते सिखदे सिखदे बल्लें बल्लें चाचा हुंदे कन्नै बी फ्ही जोड़ियै हत्थ बटाना शुरू होई जाना। कोई चाचा होरें जाना दूर दराज कुतै, अस लैओ सां हिमाचल तक जंदे हे गाने गाने, कोई चाचा होरें हिमाचल कुतै साई आई दी होनी ते हिमाचल जाना साई गाने। ते ओह् घग्गर धमान, बनी, बिलावर, मछेडी, बसोहली, ओह् एरिया, बिलावर जेह्ड़ा, रामकोट, छला, नगरोटा बगैरा उस एरिया च मतलब ज्यादा अज्ज बी जेह्ड़ा उसी मतलब बड़ा ज्यादा पसंद करदे न लोक, जेह्ड़े डोगरी अपने जोड़ियां आह्ले गाने होंदे। साढ़े इत्थै रामनगर बगैरा ते में दिक्खेआ हून जां उधमपुर ते बड़ा गै रेयर होई दा, पर ग्रां बिच अज्ज बी सर जेह्ड़ा एह् बड़ा पसंद करदे लोक। मतलब कुसै घर ब्याह् होग ते म्हल्ले गै 15-20 लोक कट्ठे होइयै आखदे, "ओह् मोआ गाने गाई ओड़े रातीं, बेइज्जती निं करायां।" कि ओह् मतलब इ'यां सोचदे कि साढ़ा जेह्ड़ा परंपरा, साढ़ा जेह्ड़ा कल्चर ऐ, एह् इस चीज कन्नै कोई जुड़े दा। ते बड़ा जबरदस्त अज्ज बी होंदा। ते उसदे कन्नै कन्नै में जेह्ड़ा सर एह् गाना जेह्ड़ा सिक्खेआ, फ्ही जेह्ड़ा हाई सकैंडरी स्कूल जां मतलब हाई स्कूल जां मिडल स्कूल जेल्लै कुतै पुज्जे, ते उत्थै 26 जनवरी होंदी, एनुअल डे फंक्शन होई गेआ, टीचर्स डे होई गेआ, जां 15 अगस्त, कुछ निक्का मुट्टा फंक्शन बगैरा होंदा हा, ते असें चली जाना चुक्कियै कि में गाना, में गाना, में गाना। ते ओह्दे करदे करदे सर जेह्ड़ा असें संगीत च अपना पदार्पण कीता। क्या बात ऐ गुरदीप जी, तुसें बेहतरीन तरीके दा सनाया कि किस तरीके दे कन्नै तुसें इस गायन दी शुरुआत कीती और बेहतरीन सफर जेह्ड़ा ऐ तुं'दे जीवन दा असेंगी पता लग्गेआ। और तुसें सनाया कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् इक माध्यम बनी गुरदीप सिंह दा अपने जीवन गी सशक्त करने लेई। तुसें सनाया कि तुं'दा परिवार जेह्ड़ा ऐ, तुं'दे परिवार दे ज्यादातर जेह्ड़े सन, ओह् गीत गाने दे बिच और मां बोली डोगरी दी सेवा दे बिच जेह्ड़े न, अपना केईं समें थमां लग्गे दे न, केईं अरसे थमां दा जेह्ड़े न लग्गे दे न। तुसें सनाया कि तुं'दे चार चाचा जी जेह्ड़े न, ओह् बेहतरीन गीत जेह्ड़े न गांदे न और मां बोली डोगरी दे बिच निरंतर केईं सालें थमां दा सेवा दिंदे न। ते ऐसे परिवार दे बिच गुरदीप सिंह दा जन्म होया ते इत्थां दा, घरै थमां दा गै उ'नेंगी इक नमीं सोच मिली गीत गाने। केईं अक्खर जेह्ड़े न, तुसें ऐसे असेंगी सनाए न, ऐसे अक्खर सांझे कीते न, जि'यां तुसें सनाया कि जोड़ियां गांदियां न और गांदियां थां। हां। ओह् ऐसा समां हा कि उसलै जोड़ियां गांदियां हियां और जोड़ियें दे जिसलै मकाबले होंदे हे ते घरै दे ब्याह् दी रौनक गै जेह्ड़ी ही, किश बक्खरी गै रौनक होंदी होंदी ही। कन्नै कन्नै स्हेई गल्ल ऐ सर। ब्याह् दा जेह्ड़ा ऐ कम्म करदे हे लोक, ब्याह् दे केईं किस्म दे कम्म जेह्ड़े हे उ'नेंगी नबेड़दे हे लोक, ते ओह्दे कन्नै कन्नै गै रातीं गी उस मकाबला करदे हे, इक बेहतरीन तरीके दा मकाबला जेह्ड़ा होंदा हा और रौनक बज्झी जंदी ही, सारे जने मिलियै उस रौनक दा हिस्सा बनदे हे। ते गुरदीप सिंह होरें कि उ'नें ओह् जोड़ियां बी जेह्कियां न, ओह् उं'दे बिच शामल होए दे न और ओह्दा असर जेह्ड़ा ऐ तुं'दी जुबान दे उप्पर सामनै लब्भा करदा ऐ। हां जी। दे बिच सामनै लब्भा करदा ऐ कि किन्ना असर तुं'दा जेह्ड़ा ऐ, तुं'दे अपने इलाके दा, अपने इलाके दी मिट्ठी जुबान दा तुं'दे उप्पर किन्ना एह् सामनै दिक्खने गी लब्भा करदा ऐ। और गर्व करने आं ऐसे नौजवानें दे उप्पर अस, जेह्ड़े मां बोली डोगरी दे कन्नै जुड़ियै अपने आप गी इक गर्व दा सबब समझदे न, अपने आप गी महसूस करदे न कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ा सम्मान बधांदी ऐ, साढ़ा मान बधांदी ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। ते बिल्कुल। ऐसे लोक, ऐसे नौजवानें दे कन्नै खासकर अस मिलियै बड़ा ज्यादा अपने आप गी सौभाग्य, अपने पेज दे उप्पर जिसलै अस गल्ल करने आं तुं'दे जेह् नौजवानें दे कन्नै, ते बड़ा मजा औंदा ऐ, बड़ा शैल लगदा ऐ। ते सारियां तुसें अपने इलाके दियां जेह्ड़ियां असेंगी परानियां क्हानियां सनाइयां, उं'दी खुशबू असेंगी जेह्ड़ी ऐ इसलै जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर आवा करदी ऐ। ते गुरदीप जी, हून अस चाह्न्ने आं कि उस्सै खुशबू दे बिच इक सुगंध भरा गीत जेह्ड़ा ऐ, ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, क्योंकि तुं'दे परिचे दे कन्नै कन्नै तुं'दी शैली, तुं'दे गीत जेह्ड़े न, ओह् दर्शकें तगर पजाने जेह्ड़े बड़े लाजमी न, बड़े जरूरी न। गुरदीप जी। बिल्कुल सर, बिल्कुल सर। मैं सर इक गाना सर, बड़ा पराना गाना, बड़ा फोक गाना सर, ते मैं चाहगा ओह्दियां कुछ लाइनां जेह्ड़ियां न मैं तुसें सनां ओह्दियां। ते गाना सर बड़ा, मतलब, हिमाचली भाशा च बी उसी गाने गी गाया गेदा, डोगरी भाशा च बी। डोगरी ते पैह्ले गाया गै डोगरी च हा, बट फिर उसी अग्गें ओह्दियां कापीज बड़ियां होइयां, हिमाचली च बी गाया गेआ, पंजाबी च बी उसी गाया गेआ। ते मैं ओह्दी चंद लाइनां जेह्ड़ियां सारें गे अग्गें सनागा। तारा परे दिया पीपलुआ ओ मियां, तोक जो रुन चुन लाई, तेरी सौ तोक जो रुन चुन लाई, इक बारी फेर झूली लै। तारा परे दिया पीपलुआ ओ मियां, तोक जो रुन चुन लाई, ओ बल्लेआ, तूं कजो रुन चुन लाई, इक बारी फेर झूली लै। पत्तर पुराने सब झड़ी गे ओ मियां, नौयां दी रुत्त आई, तेरी सौ नौयां दी रुत्त आई, इक बारी फेर झूली लै, इक बारी फेर झूली लै। होर होर फुल्लड़ू सब झुल्ली गे ओए, होर होर फुल्लड़ू सब फुल्ली गे ओए, तारे फुल्ली गे केले, तेरी सौ तारे फुल्ली गे केले, इक बारी फेर झूली लै। बोलेआ गलाया सब माफ करी आए, ए संजोगी मेले, तेरी सौ ए संजोगी मेले, इक बारी फेर झूली लै। होर होर फुल्लड़ू सब फुल्ली गे ओए, होर होर फुल्लड़ू सब फुल्ली गे ओए, तारे फुल्लिया करना, तेरी सौ तारे फुल्लिया करना, इक बारी फेर झूली लै। एह् तां सब मालका दे हत्थ न मेरी ओए, कुस जीना कुस मरना, सौ कुस जीना कुस मरना, इक बारी फेर झूली लै। हरा पुरांदिया पीपल ओ मियां, तूं कजो रुन चुन लाई, तेरी सौ तूं कजो रुन चुन लाई, इक बारी फेर झूली लै, इक बारी फेर झूली लै। क्या बात है, क्या बात है गुरदीप जी। धन्यवाद। बड़ा गै पराना फोक, और उस फोक दे कन्नै अपना रंग जेह्ड़ा तुसें जमाया, इक बेहतरीन रंग। मजा आई गेआ तुंदे गीत गी सुनियै, और आनंद आवा करदा ऐ। मैं दिल थमां तुसेंगी अगर गल्ल सनां, इक आनंद आवा करदा ऐ इक नौजवान कन्नै गल्ल करदे कि नौजवान दे अंदर मां बोली डोगरी दा किन्ना जबरदस्त रंग बसे दा ऐ, और मां बोली डोगरी दे प्रति तुंदा प्यार। जिसलै इंसान दे अंदर प्यार गै होऐ ते इंसान ओह्दे इक रंग दे कन्नै जुड़ियै अपनी शैली गी नखारदा ऐ। और तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै अपनी शैली गी निखारे दा ऐ, और बेहतरीन गीत जेह्के ऐ तुस गा करदे ओ, फोक बी गा करदे ओ, और मां बोली डोगरी दा मान बधा करदे ओ। ते अस पैह्ले गै गल्ल करा करदे हे कि जिसलै बी अस रामनगर दे कुसै बसनीक दे कन्नै गल्ल करने आं, रामनगर दे कुसै रौह्ने आह्ले दे कन्नै अस गल्ल करने आं, ते उसलै असेंगी पता लगदा ऐ कि मां बोली दे कन्नै इक प्यार जेह्ड़ा ऐ, ओह् किस तरीके दा होंदा, क्योंकि इक बड़ी गै मिट्ठी डोगरी जेह्ड़ी ऐ, असेंगी सुनने गी मिलदी ऐ। और जेह्ड़ा तुसें गीत सनाया, उस गीत गी सुनियै बड़ा मजा आवा करदा। बड़े सारे कमेंट जेह्ड़े आए दे न, ते अस चाह्न्ने आं कि पैह्ले कमेंट पढ़ियै अस सारे दर्शकें दा स्वागत करचै। गुरदीप जी। हां जी। गुरदीप जी, तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे जेह्ड़े साढ़े दर्शक न, उंदे बिच सब तो पैह्ले अस टीना शर्मा जी, टीना शर्मा जी तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। और मैं तुसेंगी सनाई देआं कि साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां एह् मॉडरेटर न, और बड़े तरीके दे कन्नै हर कार्यक्रम गी एह् मॉडरेट करदियां न, और ज्यादा कोला ज्यादा शेयर करियै कार्यक्रम गी डुग्गर प्रदेश दे बिच पजांदियां न, जेह्दे कन्नै साढ़ी आई दी शख्सियत दा सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् घर घर पुजदा और मां बोली डोगरी दी सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् होंदी ऐ। अस टीना शर्मा जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। सुमित दुबे जी, सुमित दुबे जी, मित्तर, मेरे भ्रा, मेरे सखा, और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत स्तंभ, एह् बी तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "वैल्कम जनाब, जै माता दी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ।" गुरदीप सिंह जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लिखा करदे सुमित दुबे। ते सुमित दुबे जी दा बी मता मता सत्कार, स्वागत करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। नरेश शर्मा जी, नरेश शर्मा जी माता वैष्णो देवी दे अवतार शिविर कटरा थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न नरेश शर्मा और गुरदीप सिंह जी। नरेश शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित खजूरिया, सुमित खजूरिया साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत स्तंभ न, मजबूत मैंबर न। और इस कार्यक्रम इक गी बड़ा ज्यादा शेयर करदे न और डुग्गर प्रदेश दे बिच पजांदे न। एह् लिखा करदे न, "सुपर कार्यक्रम और तुंदा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" गुरदीप सिंह जी, एह् लिखा करदे न सुमित खजूरिया जी। ते सुमित खजूरिया जी, स्वागत, मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। नवीश शर्मा जी इक बेहतरीन रिपोर्टिंग, बड़ी इक बेहतरीन रिपोर्टिंग जेह्ड़ी ऐ उधमपुर दे बिच करदे न और उधमपुर दियां केईं दिक्कतां जेह्ड़ियां न अपने दे माध्यम दे कन्नै, न्यूज़ दे माध्यम दे कन्नै जेह्ड़ियां न पूरे प्रदेश तक, पूरे देश तक पजांदे न और लोकें दी दिक्कतें दा समाधान करवांदे न। नवीश शर्मा जी लिखदे न, "सुपर, सुपर कार्यक्रम गुरदीप सिंह जी, तुंदा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" नवीश शर्मा जी लिखा दे न। और नवीश शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अंजलि ठाकुर जी लिखा करदियां न, "Very good brother, God bless you, जै माता दी।" ते तुंदा स्वागत अंजलि ठाकुर जी। ते अंजलि ठाकुर जी, तुंदा बी अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते मैं सारे जिन्ने बी दर्शक कमेंट करा करदे न जां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मैं सारें अग्गें एह् प्रार्थना कि इस कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ, क्योंकि इक नौजवान जीवन दा संघर्ष और इक नौजवान दे अंदर मां बोली डोगरी दे प्रति जेह्ड़ा प्यार ऐ, ओह् सनेहा जेह्ड़ा डुग्गर प्रदेश दे बिच घर घर पुज्जना चाहिदा। एह्दे लेई तुंदा शेयर जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा जरूरी ऐ। ज्यादा कोला ज्यादा इस कार्यक्रम गी शेयर करेओ, लाइक करेओ, कमेंट करेओ, ताकि साढ़ी आई शख्सियत दा जेह्ड़ा ऐ, तुंदे लाइक they माध्यम दे कन्नै स्वागत होऐ, तुंदे कमेंट दे माध्यम दे कन्नै हौसला बधै और तुंदे शेयर दे माध्यम दे कन्नै साढ़ी शख्सियत दा जेह्ड़ा सनेहा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे बिच घर घर पुज्जै। ते अंजलि ठाकुर जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। प्रवीण शर्मा जी, प्रवीण शर्मा जी बी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर गुरदीप सिंह जी। अंजलि ठाकुर जी परतियै इक बारी फिर कमेंट करा करदे, "सही बात है ब्रदर, कि जेह्ड़ी तुस गल्ल करा करदे ओ, जेह्ड़ा तुस सनेहा देआ करदे ओ, जेह्ड़ा तुस अपने जीवन दा संघर्ष सना करदे ओ, ओह् संघर्ष ऐ, स्हेई आखा करदे ओ तुस।" ते अंजलि ठाकुर जी, असेंगी बी बड़ा गर्व ऐ गुरदीप सिंह हुंदे उप्पर कि उ'नें किन्नी मेहनत करियै अपने आप गी सिद्ध कीते दा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच। तनिष्क ठाकुर जी, तनिष्क ठाकुर जी बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "गुरदीप जी, तुंदा स्वागत ऐ।" तुंदा स्वागत करा करदे न तनिष्क ठाकुर जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। तनिष्क जी, तुंदा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। शिवदेव सिंह जी, शिवदेव सिंह जी बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "आप ब्रदर डुग्गर की शान हो।" लिखा करदे न, "तुस डुग्गर दी शान हो, तुस मां बोली डोगरी दी जेह्ड़ी सेवा करा करदे ओ, एह् इक बेहतरीन सेवा ऐ, क्योंकि मां बोली डोगरी दी सेवा करना साढ़ा नैतिक कर्तव्य ऐ और तुस बेहतरीन तरीके दी करा करदे ओ ते तुस डुग्गर प्रदेश दी शान हो।" ते शिवदेव सिंह जी दा अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं कि तुस इक बेहतरीन करी आई दी शख्सियत दा हौसला करदे ओ। सुमित खजूरिया, अति सुंदर गीत गुरदीप जी, बड़ा मजा आया तुंदा गीत सुनियै और बेहतरीन आवाज दे मालक ओ तुस। ते सुमित खजूरिया जी, तुंदा मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते ओम प्रकाश जी, इक डुग्गर प्रदेश महान हस्ती, जेह्ड़े पिछले दिनें साढ़े बिच्चा दा चली गे, स्वर्गीय श्री भीम सिंह जी, क्योंकि रामनगर दे कन्नै भीम सिंह जी दा इक गैह्रा नाता ऐ, क्योंकि रामनगर उंदी जन्म भूमि ही। और लिखा करदे न भीम सिंह जी, शेर डुग्गर, I salute Bhim Singh ji, miss tiger. लिखा, क्योंकि रामनगर दे इक नौजवान दे कन्नै गल्ल होआ करदी ऐ ते ओह् इक रामनगर दी गै इक बड़ी महान हस्ती, जेह्ड़ी पिछले दिनें स्वर्गवास होई ऐ, जिंदा लिखा करदे न कि इक महान टाइगर, महान शेर जेह्ड़ा हा, ओह् बी रामनगर दे बिच हा। ते अस परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करने आं कि प्रोफेसर भीम सिंह जी, जिनें डुग्गर प्रदेश दे बिच अपना पूरा समां दित्ता और हमेशा डुग्गर प्रदेश दी बुलंद आवाज बनियै हमेशा कार्य करदे रेह् और पूरे दुनिया दे मुल्खें दे बिच अपने मोटरसाइकिल दी यात्रा करियै इक जेह्ड़ा ऐ सच्चा संदेश दित्ता पूरे विश्व गी। ते परमात्मा प्रोफेसर भीम सिंह जी दी आत्मा गी शांति देऐ और उ'नेंगी अपने चरणें दे विच स्थान देऐ। इश्तियाक मलिक जी, इश्तियाक मलिक जी बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न ग्रेट। ते गुरदीप सिंह जी, मैं तुसें सनाई देआं कि इश्तियाक मलिक जी बी इक बेहतरीन कलाकार न, बेहतरीन डोगरी कलाकार न और जि'नें अपने शैली दे माध्यम दे कन्नै मां बोली डोगरी दा बड़ा मान बधाए दा डुग्गर प्रदेश दे बिच, जिंदा इश्तियाक मलिक जी दा जन्म जेह्ड़ा लाटी ग्रां दे बिच, डुग्गर प्रदेश दा इक खूबसूरत इलाका ऐ लाटी, और ओह्दी सुंदरता दे बिच इ'नें बड़ियां सारियां रचनां जेह्ड़ियां मां बोली डोगरी दे बिच लिखी दियां न। लिखा करदे न ग्रेट, इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ ओह् गुरदीप सिंह, जिसने बेहतरीन तरीके दी अपनी शैली मां बोली डोगरी दे कन्नै जोड़ी दी ऐ। तुंदा स्वागत करा करदे न इश्तियाक मलिक जी। ते इश्तियाक जी दा बी अस मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। अंजलि ठाकुर जी परतियै लिखा करदियां न, "वाओ ब्रदर, बड़ा गै सोह्ना गीत और बड़ा गै सोह्ना सनेहा देआ करदे ओ।" ते अंजलि ठाकुर जी दा अस इक बारी परतियै मता मता स्वागत सत्कार करदे आं। अंग्रेज चंद जी, अंग्रेज चंद जी डुग्गर प्रदेश दे इक महान लेखक, महान गायक, मां बोली डोगरी दी सेवा दे विच निरंतर अपना कम्म करदे रौंह्दे न। लिखा करदे न, "नाइस ब्रदर, welcome page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" कि तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ और इक जबरदस्त कार्य बोली डोगरी दे लेई करा करदे ओ गुरदीप सिंह जी। ते अंग्रेज चंद जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। लिखा करदे, "यू आर ए वन, तुस इक बेहतरीन नौजवान ओ, जेह्ड़े मां बोली डोगरी दा इक बेहतरीन सनेहा डुग्गर प्रदेश गी देआ करदे ओ।" सुरेश शर्मा जी, सुरेश शर्मा जी, माता वैष्णो देवी आधार शिविर साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और सराह करदे न तुंदे कार्यक्रम गी, लिखा करदे न, "जय माता दी गुरदीप जी एंड संदीप जी।" ते सुरेश जी दा मैं अपने बड्डे दा मता मता स्वागत, मता सत्कार करना। मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अंजलि ठाकुर जी लिखदे न परतियै, "वाओ गुरदीप भाई, सो ब्यूटीफुल, के जेह्ड़ा तुसें गीत गाया जां जो तुस बी सना करदे ओ, बड़ा मजा आवा करदा ऐ।" और साढ़े सारे दर्शक निरंतर तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लगातार इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और बड़े सारे कमेंट जेह्ड़े न ओह् आवा करदे न। और अगर अस कमेंट पढ़दे रेह् ते समां जेह्ड़ा ओह् निकली जाना। अस चाह्न्ने आं कि ज्यादा कोला ज्यादा अस गुरदीप जी दे बारे च पता करचै। ते मैं सारे दर्शकें अग्गें एह् अपील करगा कि इस कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा तुसें शेयर करना, लाइक करना, कमेंट करना। शेयर दे माध्यम दे प्रदेश दे विच पजाना। इक नौजवान दा संघर्ष और इक नौजवान दी शैली और मां बोली दे प्रति प्यार जेह्ड़ा ओह् डुग्गर प्रदेश दे विच पुज्जी सकै। अस सवाल करने आं गुरदीप सिंह हुंदे कन्नै कि गुरदीप जी इक बेहतरीन गायक जिनें मां बोली डोगरी दे विच क्या बेहतरीन गाया ऐ, मां बोली डोगरी दा मान बधाया ऐ। अस चाह्न्ने आं कि इस गायन दे खेतर दे विच तुस अपने गुरु जिंदे कोला तुसें ज्ञान हासल कीते दा ऐ, अगर तुस उं'दा नांऽ असेंगी सनाओ ते अस बड़े गौरवान्वित होगे पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। गुरदीप जी। सर, में ते जि'यां सनाया कि में गाना कुसै कोला सिक्खे दा निं ऐ, पर मेरी गाने दी शैली गी जां मेरा, मतलब, गाने दी स्टाइल गी अगर मिगी कुसै बनाए दा, ते ओह् मेरे फादर साहब, मेरे पापा ही ऐ कि, मतलब, जिं'दे कोला, जि'नें मिगी सखाया थोह्ड़ा बहुत गाना कि इ'यां गाना जां ओह्, मतलब, जि'यां में सनाया कि तुसें कि अस कम्म करदे होंदे, घाऽ बड्ढदे होंदे, जिसलै चाननी तां उ'नें सारे निंद्रा अज्जकल बाकी में प्रोफेशनल सर सिंगिंग ते है नहीं सिक्खी कुसै कोला बी, बट एह् कि जो बी सिक्खेआ में अपने पापा दे कोला सिक्खेआ, में अपने फादर साहब कोला सिक्खेआ। क्या बात ऐ गुरदीप जी, तुसें सनाया कि तुसें जो कुछ बी सिक्खेआ अपने फादर साहब कोला दा, अपने पिता जी कोला दा सिक्खेआ, और माता पिता बच्चे दे पैह्ले गुरु होंदे न, और तुं'दे माता पिता ने बेहतरीन कार्य जेह्ड़ा कीते दा ऐ कि इक अपने जीवन दा संघर्ष करियै अपने बच्चें गी काबल बनाए दा ऐ, अपने बच्चें गी मुकम्मल मंजिल जेह्ड़ी ऐ ओह् हासिल करवाई दी ऐ, और मां बोली डोगरी दे प्रति प्यार जेह्ड़ा ऐ ओह् सखाए दा ऐ। और तुस आखा करदे ओ कि तुसें अपने पिता जी कोला सिक्खे दा ऐ, ते अस तुं'दे पिता जी गी मती मती मुबारक दिन्ने आं। तुसें अपने सपुत्तर गी ज्ञान दित्ता, उस ज्ञान दा तुं'दे सपुत्तर ने, गुरदीप सिंह ने सदुपयोग कीता और बेहतरीन मां बोली डोगरी दी सेवा अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच गुरदीप सिंह होर करा करदे न। ते गुरदीप सिंह जी, हून अग्गे सवाल अस जेह्ड़ा एह्दे कन्नै गै रलदा सवाल तुं'दे कन्नै करन लगे आं कि तुसें सनाया कि तुं'दे पिता जी जेह्ड़े गुरु न, तुं'दी माता जी जेह्ड़ी न, ओह् तुं'दियां गुरु न, जिं'दे कोला तुसें घरै दे बिच गै इक बेहतरीन शिक्षा जेह्ड़ी हासिल कीती दी ऐ। तुं'दे चाचा जी जेह्ड़े न, तुसें सनाया कि तुं'दे चार चाचा जी जेह्ड़े न, ओह् बी गायन दे खेतर दे बिच मां बोली डोगरी दा मान बधा करदे न, और सिर्फ डुग्गर प्रदेश बिच गै नेईं, डुग्गर प्रदेश दे कन्नै गै साढ़ा डुग्गर प्रदेश दा गै हिस्सा ऐ हिमाचल, हिमाचल तक जाइयै ओह् मां बोली डोगरी दा मान बधांदे न। बिल्कुल सर। और अपने परिवार कोला गै सारा ज्ञान हासिल कीते दा ऐ। लेकिन गुरु दे कन्नै कन्नै इक होर शख्सियत होंदी ऐ जेह्दा असर इक कलाकार दे उप्पर बड़ा बेहतरीन पौंदा ऐ, चाहे ओह् कुसै बी खेतर दे बिच निपुण होऐ। जि'यां तुस गांदे ओ, ते अस चाह्न्ने आं कि इक ऐसी प्रभावशाली शख्सियत होनी ऐ जिसी गांदे गुरदीप सिंह होरें मंच दे उप्पर दिक्खेआ होना। गुरदीप सिंह होरें दिक्खेआ होना कि एह् इंसान किन्ना बेहतर गा करदे न, एह् किन्ना बेहतर जेह्ड़ा गाइयै डुग्गर प्रदेश दा मान बधा करदे न, और तुं'दे मनै दे अंदर इक जज्बा जागेआ होना, बी गाई सकदा। और तुसें गाने दी शुरुआत कीती और अपना पूरा समां जेह्ड़ा ऐ गायन गी देइयै उस प्रभावशाली शख्सियत आह्ले लेखा होने दा निश्चय जेह्ड़ा अपने मनै दे बिच पाली लेआ। कोई अगर ऐसी शख्सियत होऐ जिंदी प्रभावशाली शख्सियत दा असर जेह्ड़ा ऐ गुरदीप सिंह हुंदे उप्पर पेआ होऐ, तुस उंदा नांऽ असेंगी जरूर सनाओ, गुरदीप जी। हां जी, बिल्कुल सर। सर, इक साढ़े डुग्गर प्रदेश दे, मतलब अपना घग्गर धमान बनी बसोहली आह्ली साइडा इक सिंगर न सर, धर्मेश संधू करियै नांऽ उसदा, धर्मेश संधू, श्री धर्मेश संधू जी। उंदी एल्बम आई सर, उस टाइम में पढ़दा होंदा हा, शायद छेमीं जां पंजमीं पढ़दा हा, रुत्त बरसाला एल्बम आई सर उंदी। बड़ी प्यारी एल्बम ही, रेखा रानी कन्नै डुएट गाने आए हे उंदे, एल्बम आई रुत्त बरसाला। तो सर, उस टाइम ओह् साढ़े दे, मतलब, सैल्ल आह्ला रेडियो होंदा हा, इक बड्डा टेप रिकार्ड, उस कैसेटां पौंदियां होंदियां हां। ते ओह् कैसेटां, मतलब, में जि'यां सनाया कि पापा होर आरटी टीचर लग्गे दे, साढ़े घर उत्थै थोह्ड़ा बहुत, मतलब, कम्म होंदा हा, खोआ कड्ढदियां होंदियां मेरी नानी, की के अस नानी घर रौंह्दे, मेरी मम्मी जेह्ड़ियां इक्कलो इक्कलियां न ओह्, ना मेरा कोई मामा ते ना कोई मासी, ते अस स्टार्टिंग गै अपने ननिहाल गै रेह्, बलौता च गै, जि'यां बेसिकली किया हे। ते उद्धरा असें केह् करना, मेरी नानी होर खोए दा कम्म करदियां होंदियां हियां, दुद्ध दा खोआ कड्ढना ते पापा होरें केह् करना, खोए दी टोकरी चुक्कनी ते मिगी कन्नै पकड़ना ते राम नै जाना है, ठीक ऐ। ते राम नै अस कैसेटां उस टाइम बड़ी, मतलब, मशहूर, कोई, हां भाई, धर्मेश संधू रुत्त बरसाला कैसेट ऐ, ओह् कैसेट चुक्कनी ते इक दो कैसेट आंदी होंदी ओह्दी म्हीने, मतलब, नमीं एल्बम आनी उंदी, धर्मेश संधू हुंदी। ते ओह् एल्बम चुक्कियै, कैसेट लेइयै, मतलब, कैसेट आंदी होंदी, पूरी रिकार्डिंग होंदी, पंज छे गाने रिकार्डिंग होंदी उस कैसेट बिच। ते ओह् अपने छे सैल्ल पौंदे रेडियो, बड्डे सैल्ल पौंदे होंदे, एड़ा बड्डा रेडियो रक्खे दा होंदा हा घर उस टाइम असें। ते टेप रिकार्ड बोलदे होंदे उसी, ते ओह्दे ओह् लाना ते फ्ही ओह् सैल्ल कन्नै चलाना। ते ओह्दे गाने सुनी सुनियै सर में बड़ा, मतलब, इक इ'यां इंस्पायर होआ कि यार में बी काश ऐसे गाने गागा ते जि'यां एह्दियां कैसेटां बिकदियां न ते कल साढ़ियां बी कुतै कैसेटां बिकन। ते ओह् चीज गी लेइयै, मतलब, इ'यां बड़ा इक इंस्पायरेशन मिली सर उस टाइम। क्या बात है। उस तो बाद अज्ज दे सर, हून ते बड़े बड़े सिंगर जेह्ड़े साढ़ी डोगरी मां बोली दी सेवा करा करदे न, उस टाइम बी करा करदे हे, लेकिन सर इन्ना नॉलेज नहीं हा। ते हून थोह्ड़ा बहुत जेह्ड़ी जान पछान बी है कि हां, भी ओह् इ'यां करा करदा ऐ, इ'यां करा करदा ऐ। प्रदीप जी, बड़ा मजा आया। संधू साहब दे बारे च सनाया कि इक प्रभावशाली शख्सियत संधू साहब दा तुंदे उप्पर असर पेआ। ते मैं चाहगा कि अगर कोई संधू साहब दा कोई पराना गीत जेह्ड़ा ऐ, मां बोली दी सुने दा तुसें होऐ, ते अगर तुसें गी आंदा होऐ, ते तुस साढ़े दर्शकें गी अगर कोई ऐसा गीत, कोई पराना, कोई चार लाइनां जेह्ड़ा। जी गुरदीप जी। हां जी, हां जी सर, जरूर सर, जरूर, जरूर सर। हां, मेरी रातियां दी नींदरां गेइयां, फोटो दिक्खी दिक्खी तेरा हो, मेरी रातियां दी नींदरां गेइयां, फोटो दिक्खी दिक्खी तेरा हो। बस सर, एह् इन्ना हारी गै लाइन याद ऐ मिगी सर। बाकी बड़े गाने न, लेकिन सर हून इस टाइम ते गाना कोई याद है नहीं, बट बड़े सारे गाने जेह्ड़े होंदे असें सुनियै इंस्पायर होआ हा सर उस टाइम। बात है, क्या बात है। मैं आखना कि इक प्रेरणा दे स्रोत बने आस्तै, और अज्ज तुसें इक परानियां दो लाइनां जेह्ड़ियां कि तुसें सुनियां और तुंदे अंदर भी इक उमंग जागी कि मैं भी इंदे आह्ला लेखा गाना ऐ, और साढ़ा भी कोई टाइम होग ते साढ़ा नांऽ जेह्ड़ा ऐ इंदे आह्ला लेखा मशहूर होग। ते अज्ज गुरदीप जी, अस तुसेंगी सनाना चाह्न्ने आं कि अज्ज गुरदीप हुंदा नांऽ बी जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे बिच बड़ा प्रचलित ऐ, और तुंदे गीत जेह्ड़े न ओह् लोक सुनदे न, तुंदे सोशल मीडिया दे माध्यम दे कन्नै सुनदे न, और बेहतरीन गीत जेह्ड़े न अज्ज तुंदे डुग्गर प्रदेश दे बिच, सारे डुग्गर प्रदेश दे सामनै आवा करदे न। तो गुरदीप जी, कुछ होर कमेंट आए दे न, अस कमेंट पढ़ी लैने आं ते ओह्दे उपरांत असें इक दो सवाल तुंदे कोला होर पुच्छना, क्योंकि बड़ा सारा समां होई गेआ, 1 घैंटे कोला ज्यादा समां होई गेआ चर्चा करदे। ते ओह्दे बाद दो सवालें दे कन्नै तुंदे कोला दा असें इक गीत सुनना ऐ, ओह्दे बाद डुग्गर प्रदेश कोला दा और डोगरी प्रेमियें कोला दा असें इजाजत लैनी ऐ। सुरेश शर्मा जी, सुरेश शर्मा जी जि'नें पैह्ले बी कमेंट कीते, ओह् परतियै कमेंट करा करदे, आखा करदे न, "हैप्पी बर्थडे संदीप जी, कल आपका बर्थडे था।" ते मैं सुरेश दा मता मता धन्नवाद करना कि उ'नें इक मुबारकबाद दित्ती ऐ मेरे जन्मदिन दे उप्पर। ते मैं मता मता धन्नवाद और मता मता स्वागत करना सुरेश जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। लाडी शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न गुरदीप सिंह जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, कि इक बेहतरीन कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् करा करदे न इसलै गुरदीप सिंह होर, बेहतरीन आवाज दे मालक न गुरदीप सिंह होर, तुंदा मता मता स्वागत करा करदे न लाडी शर्मा जी। ते लाडी शर्मा जी, तुंदा बी मता मता स्वागत ऐ पेज मेरी शान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते काफी समां जेह्ड़ा ऐ इस कार्यक्रम दे बिच होई गेआ, 1 घैंटे कोला उप्पर समां जेह्ड़ा ऐ असें तुंदे कन्नै चर्चा कीती ऐ और बड़ा मजा आया। और खासकर जेह्ड़ा तुसें डुग्गर प्रदेश और रामनगर दी मिट्टी दा रंग असेंगी दस्सेआ, उस रंग दा क्या आनंद असेंगी आया, बड़ा शैल इक नजारा तुंदे राहें दिक्खने गी मिलेआ। ते गुरदीप जी, हून अस एह् पुच्छना चाह्न्ने आं कि सिंह इक बेहतरीन डोगरी कलाकार, डोगरी गायक ऐ, जिसने मां बोली डोगरी दी सेवा दे बिच निक्की उम्र थमां गै, बचपन थमां दा गै, अपने बचपन दे जेह्ड़े दा इक समां हा, स्कूल दे दिन हे, उ'नें दिनें थमां गै डोगरी दी शुरू करी ओड़ी। गुरदीप सिंह डुग्गर प्रदेश दी सारी नमीं पीढ़ी गी, सारे नौजवानें गी और डुग्गर प्रदेश दी मां बोली डोगरी दे बारे च केह् सनेहा देना चांह्दे न, केह् आखना चांह्दे न कि मां बोली डोगरी दे बारे च केह् करना चाहिदा, किस तरीके दे कन्नै सेवा करनी चाहिदी? गुरदीप सिंह जी। सर, सभनें कोला पैह्लें ते में सारें गी एह् गल्ल आखगा कि जि'यां कि अस बी इत्थै पढ़ने आए दे रामनगर, मतलब घर इत्थै रौह्ने ते घर ते अपने रामनगर है निं, रैंट उप्पर रौह्ने होन्ने। बड़े सारे सर बच्चे ऐसे होंदे कि जेह्ड़े जिसलै ग्रां दा उट्ठियै अपने शैह्रें च जंदे ते ओह् अपनी मातृभूमि जेह्ड़ी होंदी, ग्रां गी ओह् भुल्लियै ओह् थोह्ड़ी शैह्रें आह्ली जेह्ड़ी अपनी लेखी होंदी उसी अपनाई लैंदे, मतलब शैह्रें आह्ला जेह्ड़ा इन्वायरनमेंट होंदा उसी गै अपनाई लैंदे। बट जिसलै बी अपने कुतै ग्रां जंदे ते ओह् ग्रां दे स्हाबै निं रौंह्दे सर। ओह् थोह्ड़ा अपने आप गी एह् करदे कि अस थोह्ड़े होई सकदा ग्रां कोला अस जेह्ड़े सुपीरियर होई दे, अस शैह्र च र'वा ने ते अस ग्राईं कोला थोह्ड़ा सुपीरियर गै अपने आप गी मनदे। ओह् सर सब तो गलत गल्ल ऐ, ओह् कदें ऐसा निं होना चाहिदा। अगर जित्थों अस जन्मभूमि साढ़ी जेह्ड़ी ऐ, जित्थों अस पैदा होए, ओह् सब तो पैह्लें सर मेन चीज ते एह् होंदी कि सब तो बड्डी जेह्ड़ी गलती होंदी ओह् साढ़े मां प्यो जेह्ड़े हैन उं'दी गै होंदी, की के अज्ज जे सर जि'यां तुसें बी दिक्खेआ होना कि जिसलै बी कोई बच्चा स्कूल छड्डने न अस, ते उसी अस स्टार्टिंग कोला जिसलै बच्चा जमदा उसी अदूं कोला अस, "हां बेटा, ये वो", हून ते सर हिंदी ते मुक्की गेई, अंग्रेजी स्टार्ट होई जंदे, "बेटा, how are you? बेटा, how do you? बेटा, नो, या ये वो है।" मतलब, हां, ओके सर, सिखाओ, असें कुसै बी भाशा कन्नै इतराज नेईं ऐ, इंग्लिश सिखाओ, हिंदी सिखाओ, पंजाबी सिखाओ, कश्मीरी सिखाओ, जेह्ड़ी मर्जी थुआढ़ी ऐ, सिखाओ। बट सर, मेन जेह्ड़ी साढ़ी अपनी डोगरी मां बोली गी नेईं भुल्लो कि की भाशा दा उ'नें याद रक्खने कन्नै कन्नै तुस अपनी मां बोली गी भुल्ली जाओ। सर, एह् सब तो बड्डी ना साढ़ी जेह्ड़ी डुग्गर प्रदेश दी अज्ज दे च जेह्की ऐ, ओह् एह् ऐ कि अगर अस कल गी अस होर कुतै, जि'यां बच्चा थोह्ड़ा बड्डा होंदा, 10वीं, 11वीं, 12वीं पुजदा, ते ओह् कुतै बाह्र जाग, कुतै ट्रेनिंग करने बाह्र चली जंदा। हून बच्चे, बड़े सारे बच्चे जेह्ड़े एमबीबीएस आस्तै जंदे जां इंजीनियरिंग आस्तै जंदे, ते ओह् कुतै बाह्र जंदे, ठीक ऐ, ओह् केह् करदे कि आपूं पिच्छें बी अगर दो बच्चे डुग्गर दे होङन, ते उ'नें, ओह्, मतलब, अपनी डोगरी च गल्ल नेईं करनी। कि ओह् समझदे, होई सकदा एह्दे च साढ़ी कोई जां साढ़ी कोला जेह्ड़ा कोई अपना इक स्टेटस ऐ, ओह् डाउन होआ दा कि अस डोगरी ग्राईं कुत्थां आई गे। इस चाल्ली ओह् केह् करदे कि अपनी जेह्ड़ी गल्ल, अपना बिच कम्युनिकेशन, आपूं बिच्चें बी जेह्ड़ी, मतलब, गल्ल होंदी, बी हिंदी च करदे ओ, ठीक ऐ ना? बट तुसें दिक्खेआ होना जि'यां पंजाब च ऐ कि पंजाब ने अपनी पंजाबी मां बोली गी किन्ना उच्चे स्तर तक लेता सर, मतलब इक 0 कोला लेइयै ते 100 लेवल तक बंदे, जिन्ने बी बंदे होङन सर, सारे ए टू जेड अपनी मां बोली पंजाबी गै बोलदे न। और पंजाबी कल्चर सर, तुसें दिक्खेआ होना इंटरनेशनल लेवल, वर्ल्ड लेवल मशहूर ऐ। की के ओह् लोक अपना सभ्याचार, अपना जेह्ड़ा, ओह् उसी नेईं भुल्ले न अपना, ठीक ऐ ना? लेकिन अस, मतलब, जेह्ड़े डोगरी कल्चर दे लोक, डुग्गर प्रदेश दे जिन्ने लोक हैन, अस इसी बल्लें, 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 बल्लें जेह्ड़ा अपने कल्चर गी मका करने। ते में सारें गी इ'यै सनेहा देगा कि एह् डोगरी मां बोली गी बचाई लैओ। बड़ा, मतलब, कठिन ऐ इसी चीज गी इस दौर चा कड्ढना, की के इस टाइम ते सर में जिन्ना हारा मेरी अपनी ते सर एक्सपीरियंस में ते कुछ नहीं ऐ, में अपना थोह्ड़ा बहुत एक्सपीरियंस शेयर करां कि जिन्ना हारा मिगी लगदा ते सर डोगरी मां बोली जेह्ड़ी मुक्कने दे स्तर उप्पर आई दी ऐ। हून थोह्ड़ी बहुत फ्ही कुछ ऐसे लोक जागे न जेह्ड़े सर डोगरी मां बोली गी बैक करदे न, ठीक ऐ ना? ते में सारें गी, सारे अपने डुग्गर प्रदेश दे जिन्ने बी साथी अपने इस लाइव दे, मतलब, राह जुड़े न, ते जिन्ने बी लोक अस इस वीडियो गी बाद बी दिखङन, जो बी जिसलै बी, जिसलै बी कोई दिखगा इस वीडियो गी, तो में इक्कै सनेहा सारें गी देगा कि इस मां डोगरी गी बचाई लैओ, डोगरी मां बोली गी बचाई लैओ। ते सब तो बड्डा पुन्न अपनी डोगरी मां गी सेवा करना ऐ, ते और जिन्ना सेवा होई सकदा उन्नी सेवा करो। जी। क्या बात ऐ, इक नौजवान कोला दा मां बोली डोगरी दे प्रति इन्ना प्यार और इन्नी श्रद्धा दिक्खियै में आखना दिल बाग बाग होई गेआ। में बड़ा बड़ा स्वागत, मता मता स्वागत, मता मता सत्कार करना ऐ गुरदीप सिंह जी तुंदा। और किन्नी सिफत करां इक नौजवान दी, उन्नी घट्ट ऐ कि किन्ना प्यार ऐ तुंदे अंदर मां बोली डोगरी दे प्रति। और तुसें इक बेहतरीन सनेहा डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ कि मां बोली डोगरी बोलना साढ़े लेई गर्व दा सवाल ऐ। असें मां बोली डोगरी साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान उच्चा रखना चाह्न्ने आं ते मां बोली डोगरी बोलना बड़ा जरूरी ऐ। और खासकर अपने बच्चें गी जरूर मां बोली डोगरी बनाओ। घरै च डोगरी बोलगे ते बच्चें दे अंदर इक प्रेरणा जागनी ऐ और इक नमीं सोच जागनी। इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ गुरदीप सिंह जी तुसें डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ। ते सारे डोगरी प्रेमियें गी आखगा कि इस कार्यक्रम गी जिन्ना तुस शेयर करगे उन्ना ज्यादा इस कार्यक्रम दा फायदा जेह्ड़ा ऐ सारे डुग्गर प्रदेश गी होई सकदा, नमीं पीढ़ी गी होई सकदा, क्योंकि इक नौजवान दे राहें इक नमीं सोच जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे बिच आई सकदी ऐ। बेहतरीन सनेह दे कन्नै हून अस चाह्न्ने आं कि इक बेहतरीन गीत जेह्ड़ा ऐ ओह् गुरदीप सिंह होर अपनी मधुर आवाज दे बिच साढ़े सारे दर्शकें गी सनान। गुरदीप जी। में सर, इस प्रोग्राम दा नांऽ गै डोगरी इक सनेहा, ते में इक सनेहा गै इस गाने दे बी देगा। ओए होए मिट्ठड़ी ऐ, हाय हाय मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ, ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओ गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे, गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे। ओ दिंदे न, ओए होए दिंदे न जवाब तुल्ली तोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ, हाय हाय मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। धन्यवाद सर। क्या बात है, क्या बात है। एह् गुरदीप सिंह जी, तुसें जेह्ड़ा गीत सनाया ऐ, एह् साढ़ा ऐसा गीत ऐ कि जिसने मां बोली डोगरी दा मान जेह्ड़ा ऐ, सिर्फ साढ़े डुग्गर प्रदेश च गै नेईं, पूरे विश्व च बधाए दा ऐ कि मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ते अस इस चीज उप्पर गर्व करने आं कि साढ़ी मां बोली डोगरी इन्नी मिट्ठी ऐ, इन्नी मिठास ऐ मां बोली डोगरी दे बिच, और डुग्गर प्रदेश दी खूबसूरती इन्नी बाकमाल खूबसूरती ऐ कि पूरा विश्व जेह्ड़ा ऐ इसी दिक्खने गितै डुग्गर प्रदेश दे बिच औंदा ऐ और एह्दे हरा भरा माहौल, एह्दा हरा भरा मौसम दिक्खियै जेह्ड़ा ऐ गदगद होई जंदा ऐ और इत्थां दियां सिफतां करदा ऐ। उ'नें सिफतें दे बिच गै एह् गीत जिसलै गूंजदा ऐ, मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे, क्या बेहतरीन अंदाज जेह्ड़ा ऐ तुसें पेश कीता ऐ अपने गीत दे राहें। बड़ा मजा आया तुं'दा एह् गीत सुनियै। और गुरदीप जी, हून असें तुं'दे कोला दा इक सवाल होर पुच्छना, ओह्दे कन्नै गै कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह्दे बिच सारे देश कोला दा इजाजत लैनी ऐ। ते सवाल ऐ गुरदीप सिंह हुंदे कन्नै कि गुरदीप सिंह जी, अस इक सनेहा कार्यक्रम पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर करा करने आं, जेह्दे बिच अस डुग्गर प्रदेश दी हस्तियां लेइयै औने आं, उं'दे कन्नै उं'दे जीवन दा संघर्ष सांझा करने आं, जि'नें मां बोली डोगरी दे बिच कुसै बी खेतर दे बिच सेवा कीती दी होंदी ऐ। तुसें गी एह् साढ़ा कार्यक्रम कैसा लग्गेआ? जरूर साढ़े बारे च अपने शब्द जेह्ड़े न, तुसें गी एह् प्रयास कैसा लग्गेआ, जरूर सनाओ गुरदीप जी। सर, फर्स्ट टाइम मैं कुतै बी पेज उप्पर लाइव आया। इक बार इस तो पैह्ले शायद अपना डोगरी चैनल उप्पर अस लाइव आए। उस तो बाद सर मैं फर्स्ट टाइम एक्सपीरियंस हा थुआढ़े कन्नै लाइव आन दा। ते सर इक खुशी बी I ही और सवेर दा इक एक्साइटेड, मतलब इक एक्साइटमेंट ही कि खबरै केह् होना, केह् बोलना उत्थें, केह् पुच्छना सर ने, केह् गलाना, कि'यां गाना गाना, केह् कुतै अगर कोई गाना गाने गी आखी ओड़ेआ ते केह् गाना गागा, केह् करगा, कुछ बी ऐ, मतलब बड़ी एक्साइटमेंट ही। ते लेकिन सर उस एक्साइटमेंट गी दरकिनार करदे होए अज्ज सर जिस प्यार, मतलब भाव कन्नै तुसें इस मेरे कन्नै ट्रीट कीता जां गल्लबात साढ़ी आपूं पिच्छें जेह्ड़ी होई ऐ, सर मैं बहुत, बहुत, बहुत ज्यादा दिलों धन्नवाद करना। मेरी डोगरी शान बोली, जो भी साढ़ा अपना पेज ऐ डोगरी शान, ते मैं उसदा दिलों धन्नवाद करना कि असें मतलब इस लायक समझेआ कि इक घैंटे दा प्रोग्राम जेह्ड़ा जां जिन्ना बी साढ़ा टाइम होआ, उसदा इक प्रोग्राम जेह्ड़ा साढ़े कन्नै करने आस्तै सोचेआ तुसें और उस चीज गी कीता बी। तो सर मैं बहुत, बहुत, बहुत ज्यादा thank U so much करना, बहुत ज्यादा धन्नवाद करना सर थुआढ़ा। क्या बात है। ते गुरदीप सिंह जी, अस तुं'दी जेही शख्सियतां, तुं'दे जेह् होनहार नौजवान जेह्ड़े न, मां बोली डोगरी दे लेई बेहतर कम्म करा करदे न, बेहतरीन कम्म करा करदे न, मां बोली डोगरी दा मान बधा करदे न, मां बोली डोगरी दा स्वाभिमान बधा करदे न, सम्मान बधा करदे न, ते उं'दे कन्नै चर्चा करना अस गर्व दा अपने लेई गर्व समझने आं और चाह्न्ने आं कि हर इक नौजवान दे अंदर एह् उमंग होनी चाहिदी ऐ, एह् सोच होनी चाहिदी ऐ कि असें मां बोली डोगरी दी सेवा करनी ऐ और डुग्गर प्रदेश च केह्, देश दे बिच, विदेशें दे बिच मां बोली डोगरी दा जेह्ड़ा परचम ऐ उसी उच्चा करना ऐ। ते तुं'दे कन्नै जिसलै असें गल्लबात कीती, बड़ा मजा आया। तुस आखा करदे ओ कि तुस मेरे दे एक्साइटेड हे, ते अस सनाना चाह्न्ने आं कि जिसलै बी कोई शख्सियत साढ़े कन्नै अपना संघर्ष सांझा करने गितै औंदी ऐ, ते अस हर कार्यक्रम दे बिच बड़े एक्साइटेड होन्ने आं कि इक नमीं सोच, इक नमां सनेहा हर कार्यक्रम दे बिच दिक्खने गितै मिलदा ऐ। और अज्ज जिसलै असें तुं'दे कन्नै गल्ल कीती ते इक नौजवान दा बड़ा संघर्ष असेंगी दिक्खने गी मिलेआ, जेह्ड़ा असें डुग्गर प्रदेश तक्कर दा पजाने दा प्रयास कीता। ते में सारे दर्शकें अग्गें आखगा कि दब्बियै शेयर करेओ इसी कार्यक्रम गी, ताकि इक नौजवान दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश तक्कर पुज्जी सकै, बेहतरीन शैली जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश तक्कर पुज्जी सकै। डुग्गर प्रदेश दी इक महान हस्ती, जिन्हें मां बोली डोगरी दे लेई बेहतरीन और बड़ा सारा, मता सारा कम्म कीते दा ऐ, और मां बोली डोगरी दा मान डुग्गर प्रदेश च के बक्ख-बक्ख प्रदेशें च और विदेश च बी मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ। गोल्ड, जेह्ड़े नेशनल अवार्डी पलतेहार क्लब दे जेह्ड़े प्रधान सुदेश सुल्तानपुरी जी, जेह्ड़ा ऐ साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न और लिखा करदे न, इक बेहतरीन कार्यक्रम, इक बेहतरीन नौजवान दे कन्नै अज्ज होया ऐ। मजा आई गेआ गुरदीप सिंह जी तुं'दा कार्यक्रम दिक्खियै। ते में अपने बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। साक्षी भगत हाट जी, साक्षी भगत हाट जी बी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां हियां और लिखा करदियां न, "वेरी नाइस, बेहतरीन कार्यक्रम।" गुरदीप जी, तुसें इक बेहतरीन कार्यक्रम कीता ऐ और बेहतरीन कार्य करा करदे ओ, मां बोली डोगरी दी सेवा करियै, लिखा करदियां न साक्षी भगत हाट जी। ते साक्षी जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं कि तुस मता सारा साढ़ा हौसला बधांदे ओ अपने कमेंट्स दे माध्यम दे कन्नै। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उस्सै हीले दी बदौलत गै अस एह् कार्यक्रम करने आं और नमीं नमीं शख्सियत दा संघर्ष तुं'दे समक्ष रखने आं। ते अज्ज दे इस कार्यक्रम दे विच अस चांह्दे हे कि एह् कार्यक्रम इस्सै तरीके दे कन्नै सारी रात चलदा और ज्यादा कोला ज्यादा तुं'दे बारे च होर ज्यादा पता करदे, होर ज्यादा नमियां नमियां गल्लां और नमें नमें अक्खर जेह्ड़े न मां बोली डोगरी दे अस डुग्गर प्रदेश तक दा पजाने दा प्रयास करदे, लेकिन समें दा अभाव ऐ। अस परतियै कदें भी कोशिश करगे, इक दिन परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगे, होर ज्यादा तुं'दे बारे च पता करगे, होर ज्यादा तुं'दे गीत सुनगे। ते हून अस लैने आं सारे डुग्गर प्रदेश दे डोगरी प्रेमियें कोला दा इजाजत इस 33वें भाग दे बिच, और अगले 34वें भाग दे बिच इक बारी फिर कुसै नमीं शख्सियत दे कन्नै, जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच नांऽ कमाए दा होग, उं'दे कन्नै तुं'दी मलाटी करवागे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और गुरदीप सिंह जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली। जय डुग्गर, जय डुग्गर।